ਵਿਆਹ ਤਾਂ ਭੁੰਡੋ ਕੀ ਛਿੰਦੀ ਨਹੀਂ ਫਿਰਦੀ। ਹਾਂ ਹਾਂ ਬੇਬੇ ਉਹੀ ਹੈ। ਵਿਆਹ ਕੌਣ ਹੈ ਵੇ? ਇਹ ਤਾਂ ਗੁਆਂਢੀਆਂ ਦੀ ਲੱਗਦੀ ਆ ਬੇਬੇ। ਵੇਖੀ ਕਿਵੇਂ ਪਲੇਟ ਭਰੀ ਹੋਈ ਆ। ਹੋਰ ਕਿੰਨਾ ਖਾਏਗੀ ਤੂੰ? ਕਿਵੇਂ ਖਾਂਦੀ ਆ? ਇਹਨੂੰ ਤਾਂ ਸ਼ਗਨ ਵੀ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਸੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ। ਆਹੋ ਆਪਾਂ ਕਿਹੜਾ ਬੁਲਾ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਸੀ? ਲੈ ਆ ਹੁਣ ਮੈਂ ਆ ਗਈ, ਗੁਲਾਬ ਜਾਮਣੇ ਤੇ ਬਰਫੀ। ਖਾਲਾ ਖਾਲਾ ਬੇਬੇ ਮੈਨੂੰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਲੈ ਦੱਸ, ਹੁਣ ਸਵਾਦ ਆਉਣ ਲੱਗਿਆ ਸੀ, ਹੁਣ ਖਸਮਨ ਖਾਣਾ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ। ਨਹੀਂ ਚੁੱਪ ਕਰਾ ਆਪਦੇ ਟਿਡਿਆਣੇ ਜੇ ਨੂੰ। ਆ ਲੈ ਮੈਂ ਠੀਕ ਕਰ ਲਓ ਹੁਣ। ਕੋਈ ਤੈਨੂੰ ਆਉਂਦਾ ਠੀਕ ਕਰਨਾ? ਨਹੀਂ ਬੇਬੇ, ਨਹੀਂ ਬੇਬੇ, ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਬੇਬੇ। ਪੰਜ ਪੜੀ ਹੋਈਆਂ ਤੈਨੂੰ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਠੀਕ ਕਰਨਾ ਟੀਪੀ? ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਸਹੀ। ਭਾਵੇਂ ਚਪੇੜਾ ਮਾਰ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰ, ਆ ਟੀਪੀ ਚੱਲਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਜੇ ਨਾ ਠੀਕ ਹੋਏ ਨਾ ਤੁਹਾਨੂੰ ਤਿੰਨਾਂ ਨੂੰ ਨੰਗੇ ਕਰਕੇ ਠੰਡ 'ਚ ਗਲੀ 'ਚ ਖੜਾ ਕਰ ਦੂੰਗੀ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੋਂ ਪੀਪਾ ਜਿਹਾ ਚੱਕ ਲਿਆਏ ਹੈ। ਚੱਕਦਾ ਕੀ ਹੈ? ਕਿੱਥੋਂ ਲਿਆਂਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ? ਆ ਨਾਲ ਦੇ ਪਿੰਡ ਤੋਂ, ਜਿੱਥੋਂ ਸਾਰੇ ਲਿਆਉਂਦੇ ਬੇਬੇ। ਛਿੱਤਰ ਖਾਊਗਾ ਬੰਦਾ ਮੈਥੋਂ। ਇੱਥੇ ਫੂਕ ਜੀ ਮਾਰ ਕੇ ਦੇਖ, ਇੱਥੇ ਬੇਬੇ ਤੋਂ ਗਾਲਾਂ ਪਵਾਉ। ਜੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਮੈਂ ਘੋਟਣਾ ਫੜਾਵਾਂ ਤੈਨੂੰ। ਬੇਬੇ ਨੇ ਘੋਟਣੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੋਣਾ। ਹਾਂ ਜਦੋਂ ਆ ਨੰਬਰ ਤਾਰਾਂ ਕੇ ਖਰਾਬ ਹੋਇਆ ਸੀਗਾ, ਆਹੋ ਤਾਂ ਚਾਚੀ ਧੰਨ ਕੌਰ ਕੇ ਹਰਜੀਤੇ ਨੇ ਠੀਕ ਕੀਤਾ ਸੀਗਾ। ਧੰਨ ਕੌਰ ਕਾ ਹਰਜੀਤਾ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਨਰੈਣ ਨੂੰ ਕੀੜੀ ਦੇ ਘਰੇ ਜਾਣਾ ਪਊ। ਉਹ ਕਿਹੜਾ ਪੋਲੇ ਪੈਰ ਮੰਨ ਜੂਗੀ, ਵਿਗੜੀ ਹੋਈ ਆ। ਆਪਣਾ ਘਰ ਆ, ਦੱਸ ਕੀ ਕੰਮ ਪੈ ਗਿਆ ਮੇਰੇ ਤਾਈ? ਉਹ ਸਾਡੀ ਨਾ ਮਸ਼ੀਨ ਜੀ ਖਰਾਬ ਹੋ ਗਈ ਭਾਈ। ਕਿਹੜੀ? ਪੱਠਿਆਂ ਵਾਲੀ ਕੇ ਕੱਪੜੇ ਸਿਉਣ ਵਾਲੀ? ਉਹ ਅੱਜ ਨਾ ਆਪਣੇ ਰੂਪੇ ਦੀ ਸਾਲੀ ਆਈ ਸੀ, ਤੇ ਅਸੀਂ ਨਾ ਰੂਪੇ ਦੇ ਵਿਆਹ ਦੀ ਫਿਲਮ ਦੇਖਣ ਵਾਸਤੇ VCR ਲਾ ਲਿਆ ਸੀ। ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਵੀ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਦੇਖ ਲਈਏ ਵੀ ਸੂਟ ਚੱਲਦੀ ਹੈ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਦਿਖਾ ਦਿਆਂਗੇ। ਆ ਦੇਖ ਲੈ, ਹੋ ਗਈ ਨਾ ਉਹ ਗੱਲ, ਕਰਤਾ ਨਾ ਬੇਗਾਨੇ ਵਾਲਾ ਕੰਮ। ਨਾ ਜੇ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਬੈਠ ਕੇ ਫਿਲਮ ਦੇਖ ਲੈਂਦੇ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਰੀਲ ਟੁੱਟ ਚੱਲੀ ਸੀ। ਇੰਨਾ ਗੱਲਾਂ ਤੋਂ ਗੁੱਸਾ ਆਉਂਦਾ ਮੈਨੂੰ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਬੋਲਦੀ ਹੁਣ, ਸਮਝ ਲਓ ਰੁੱਸ ਗਈ। ਹਰਜੀਤੇ ਫੁੱਫੜਾ ਭੂਆ ਨੂੰ ਕੋਈ ਮੌਕਾ ਅਹਿਸਾਨ ਕਰਨ ਦਾ। ਉਹ ਤਨ ਕਰੇ ਮਸਾਂ ਊਟ ਪਹਾੜ ਦੇ ਹੇਠ ਆਇਆ ਈ, ਇਹ ਹਰਜੀਤ ਨੂੰ ਲੈਣ ਆਏ ਨੇ, ਆਹੀ ਮੌਕਾ ਅਹਿਸਾਨ ਕਰਨ ਦਾ, ਕੱਟ ਲੈ ਖੱਟੀ। ਮੈਂ ਤਾਂ ਮਜ਼ਾਕ ਕਰਦੀ ਸੰਭੋ, ਜੇ ਆਪਣਿਆਂ ਨੇ ਆਪਣਿਆਂ ਦੇ ਕੰਮ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਤੇ ਹੋਰ ਕਿੰਨੇ ਆਉਣਾ ਵਾ। ਜਾ ਮੇਰਾ ਪੁੱਤ, ਕਰ ਆ ਮਸ਼ੀਨ ਠੀਕ। ਨਾਲੇ ਜੇ ਆਪਾਂ ਹੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਕੰਮ ਨਾ ਆਏ ਤੇ ਹੋਰ ਕੌਣ ਆਊਗਾ? ਵੈਸੇ ਵੀ ਅੰਬੋ, ਮੇਰੀਆਂ ਇਹਨਾਂ ਖੂਬਸੂਰਤੀਆਂ ਕਰਕੇ ਨਾ ਸਾਰਾ ਪਿੰਡ ਮੈਨੂੰ ਸਰਬਸੰਮਤੀ ਨਾਲ ਐਤਕੀ ਸਰਪੰਚਣੀ ਚੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਦੀ ਕੋਟ ਕਿੱਲੀ ਸ਼ਤੀਰਾਂ ਨੂੰ ਜਿੱਤੇ, ਸਰਪੰਚੀ ਤਾਂ ਮੈਂ ਹੀ ਲੈਣੀ ਹੈ। ਕੁਝ ਕਿਹਾ ਅੰਬੋ? ਨਹੀਂ, ਮੈਂ ਤਾਂ ਮਨੋ ਮਨੀ ਤੇਰਾ ਧੰਨਵਾਦ ਕੀਤਾ। ਬਣਦਾ ਧੰਨਵਾਦ ਬਣਦਾ, ਜਾ ਪੁੱਤ ਘਰ ਆ ਠੀਕ। ਹਾਂਜੀ ਚਲੋ ਚੱਲੀਏ ਬੇਬੇ। ਆ ਜਾ ਪੁੱਤ। ਚੰਗਾ ਚਾਚੀ। ਕਿੰਨੀ ਠੰਡ ਹੈ, ਕਿਤੇ ਐ ਨਾ ਹੋਵੇ ਤੁਹਾਡੇ ਵਿਆਹ ਦੀ ਫਿਲਮ ਦੇਖਦੇ ਦੇਖਦੇ ਮੇਰੇ ਭੋਗ ਦੀ ਫਿਲਮ ਦੇਖਣੀ ਪੈ ਜਾਵੇ ਤੁਹਾਨੂੰ। ਨੀ ਕੁੜੀਓ ਕਿੱਥੇ ਹੋ? ਵਾਹਵਾ ਸਾਰੀ ਅੱਗ ਲੈ ਕੇ ਆਓ, ਸੇਕਾਂ ਭੋਰਾ ਮੈਂ, ਨਾਲੇ ਦੁੱਧ ਗਰਮ ਕਰੋ, ਮੁੰਡਾ ਆਇਆ ਹੈ। ਚਲੀਏ।
चल पै फुप्पड़ा चल पै ओए अगे तो तुसी 20 रुपए वाला फार्मूला वरत लिया चल पे आजा मुंडिया हुन ना छोड़ियो चल पे आ देख आ देख ओ देख हुन मैं गुलाब जामुन खाऊंगी सब दई मुझ पा लिया हुन मैं पीऊंगी चाह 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 ला चाह तो याद आया नी कुड़ियो मुंडे वास्ते दूध लेके आओ बैजा पुत पाली ले तू लेके जा दूध अड़िए मैनूं तां डर जा लगदा किते फेर ना कुछ बोलन जाके रूपे दा कुर्ता लिया के दे किते दाग ना पै जाए धो के दई इनू भी रोटी फड़ाया मी नले कहंदी सी वी अंबू का कुड़ता मोड़या यो चंगा भाई अंबू के घर दी चाह लिखी है करमा पिया मांगे अपने अपने बंबू काटते चल चलिए फड़ भूआ तो कुड़ता एक कुड़ी कूंज वर्गी सानू रोगी जहां कर गई रब वांगू ना होने लेके जट्टी हरजीत हां जेड़ा तू उना दी वीसीआर वाली मशीन ठीक करके उना ते पहाड़ जेड़ा सान कीता सी ना आ मुश्किल जा कुर्ता पाके ना सारा खूच पाता ना गल सुन मेरी जाना ते तू फुफड़ दी रोटी फड़ाउणिया ते टौर इंज कड्या जिवे तू जन्ने चढ़ना हुंदा बेबे जननी ता कोई जननी जड़ा कट बोलिया कर खंभ निकल आए तेरे भी है? पता नहीं कड़ी टूटे हथाली ने धोता सारे दाग ने उस तरह मैं आप धोऊंगी दोबारा चलो जाओ हुण आ उन्हां दा मुश्क मारिया कुर्ता मोड़ के आओ पहला चलो बेबे पहला खेत बापू जी रोटी नहीं सी फड़ाउनी किते नहीं दंडल पैंदी बापू नू चल ले जा चंगा भूआ मैं हिसाब ला लिया ये थोड़ी बुढ़िया की लड़ाई भी ना बस सोच दा ही फर्क है इधर तू ऊई गुस्से च लाल पीली होई जानी है उधर अंबो तेरियां सिफतां करदी नहीं थकदी सिफतां लगदा नहीं अगली ने तां लगन लाता वो कहंदी तन कुर्ता मैनू बाली प्यारी लगदी है मजाल है कदे मेरा कहा मोड़िया होवे इन्ना तां सकियां धीआं नहीं करदियां जिन्ना मेरा तन कुर करदी है यकीन जत नहीं आउंदा तेरी गल ते पर मन लैनी आ होर की कहंदी सी ना मेरे बारे वो तो ये भी कहती सी कि अंबो करके मैनू कदे मां की घाट महसूस नहीं हुई जदों कोई कबीलदार की गल समझ ना आवे मैं झट अंबो को जा बढ़ती हाँ कदे आई तो है नहीं भाई बेबे तो अंबू गड़ा कटी जाती है की कहंदा है कुछ नहीं ये कहंदा अंबो दे घरे आके जी बहुत लगता अच्छा नाले अंबो मैनू लगता है भूआ ऐतकी सरपंची की बारी भी तेरी लवाऊ
अच्छा मैनू लगदी तां है नहीं, होर की कहिंदी सी विधानकुर? अंबो भूआ कहिंदी सी कि कुड़ता बड़ा सोहना धोता किसी ने, अंबो के घर च तां हत्थां च कोई जादू है। बे जादू जुदू कोई नहीं, प्यार दे नाल नाल नूं धी नूं खिच के भी रखना पैंदा, तां ही हुंदे आ कम। अंबो मैं तां आप सोची जाना कुड़ता चके ही नहीं किसी ने। नहीं कुड़ियो तुहानूं आप नहीं दिसदा, कुड़ता लैके जाओ चक के, मिट्टी पई जांदी आ। हाय हाय तू जा ना, कोई डॉक्टर है नहीं चंगा जिहा? क्यों दिमाग दा? तू जानी है कि नहीं? रुक जा, मखौल तो बिना इन्हें कोई काम ही नहीं। ये तो फिल्मी सौखता जा हो पे। ले बे गड्डी तेरी टना टना 300 रुपया दे दे। अब बेबे गड्डी ठीक होगी, 300 रुपया मांगदा मिस्त्री, दे दे। हां दे बे, हैं गड्डी ने तेरे ना करा दिया, माड़ी जी टिमरी टैड कीती है, 100-150 देके भेज इनू। ओ 150 नहीं 300 बंदा यार। अच्छा जा आप ही ले ला जाके, फिर ले ते आपे ले लेना जाके। ओ रहन दे भाई, हां बड़ी सभा दी बहुत करती है, एदे वल्लों जाओगे? अ ले आ भाई 150 ही दे दे यार। आ गया ना हुन लेन ते भाई, अगे तो नहीं कट लेने आपा। आला फड़। देखिया फड़ लेना चुप करके। बे पुत गड्डी स्टार्ट शूट करके देख ली ठीक है कि नहीं, करदा राज ही ना खड़ दी जावे। किते जाना लगदा अंबो? बे मुंडिया अपने रूपे दी साली है ना, हाँ। जेडी कुर्ता लेके गई है पाली, ओने कल जाना है, मैं ओनू छड्डन जाना है। मख्या बसा बुसा दे की धक्के खांदी जाऊंगी, आ गोडे नहीं चलदे, तां गड्डी ठीक कराई है भाई। अंबो गड्डी आपे चलाएंगी? नहीं तेरे प्यो लेके जाऊगा। सच प्यो तो याद आया, चल वीरे किरा बापू दी रोटी लेके जाना खेत। ओ भी उठ गया, मैं आउनी आ मैं नाली चोचो किड़ा जांदा है। मैं आ गई, मैं आ गई, कान रोड़ा पाई जन्ना आ गई। भाई लाड़ा चाबी मार के तुरपा जा। ओ तुरपा आज मेरा सिंडल पुत्र, तुरपा पहले तेरा नक पूरी दे। रो ना हुन, देख तन्नू मैं चीजी लेके दे दिया ठीक है। हस पे हस पे हस पे हस पे, ए जवाका दी नड़िया वीरे कदे भी किते भी किसे नु भी किसे वेले भी आ सकदी। कन ते मारू थप्पड़ बह जा, चल मेरा भाई। ओ जल्दी पजाला मामा, तुसी कदे वेले सिर घर भी आए हो? जदों दे रिटायर होया कदे बुढ़िया नु पढ़ाउण लग जांदे हो, ना लैण नु ना देण नु, किते सारा दिन साथ च बह के खुंड ते थल्ला घसा के आ जन्ने घर नु। सुरजीत कोरे गल सुनी? हां आ माड़ी जी आपदी गुत चक्की क्यों? कुछ नहीं, स्याणे आंदे आखे जनानी दी मत गिच्ची पिछे हुंदी है, मैनू तेरे इत्थे भी नहीं दींदी। आहो जदों 25-25 साल थोड़े अर्गे बंदे नाल कट्टे होण, मेरे वर्गी जनानी ने फेर अकल किथे रहिंदी है? तेरी गल जमा सही है सरजीत कुरे, मेरी बेबे भी मेरे बापू नूं आई आंदी हुंदी सी। ओए आ जा बह जा, तू पहला ये दस भी अज गुस्से च किवें चुंझ लाल कीती है मेरी तोती ने। जदों बंदे ने जनानी दी गल ही नहीं सुननी तां की करे बंदा। किन्नी वारी आख्या मैं भी मैथों हुण घर दा कम नहीं हुंदा हैगा, मैनूं नौ चाहीदी आ। पुत मेरा जवान होया पिया है, भूआ कोले रहिंदा अखां तो ओले, दुध ते पुत दा उबलदा दा किते पता लगदा भलिया लोका ना। मैं हुण कल्लियो बोली जानी आ, की सोची जाने हो? मैं भगवान ने सोची जाना है भी कम हुण तेथों हुंदा नहीं, तू चाहनी है भी तेरी मंजे ते बैठी दी सेवा होवे ते तू राणी बन के हुक्म चलावे। एक तरीका हैगा जिदे नाल तेरा मसला आए हल हो सकदा आए। सच्ची? हां छेछी दसो केड़ी गल। मैं एक ब्याह होर करा लेना है तेरी सेवा खातर, इहदे च मेरा कोई लालच नहीं। आहो एक क्यों पांच सत करवाओ।
पांच सात बाले है। हाँ बाले कानून है, जो दो पांच सात बेड़े च कुंडलियां फिर दिया हुई हैं, तब मेले जो चक्की राहे नू की ना पूछना, पूरियां रंग रौन का लगिया होन गया है, मैंने तो किसे खाल खुंजे जी जोड़ दियो। हाँ ये तो है, ये फालतू चीज नू फिर खाल खुंजे जी तो सिटने ही पैंदा है। ओ सरदार जी ना सिटियो, की सिटन लगे हो, मैनू दे दे गरीब दा सरजू। आ जा, तैनू तो फड़ाउणा मैं चूड़े वाली बां, साडा दोहां जियां दा रफड़ पिया पिया पालदा गड़ों दे। वे तेरा सरदार मेनू सुटन नू फिरदा? फिर तो नहीं मेरा हक बनदा जी, सरदार नहीं तुसी आप दा हिसाब किताब आप ही करो। ले गिनती पुट्ठी पै नहीं आ जा। ओ कमलिए, ओ हरजीता तेरा ही पुत्र नहीं मेरा भी पुत्र है, मेरा भी जी करदा है मैं ओदा ब्याह करा, नूर रानी घरे आवे, पुत पोतियां खेडन, रौनकां लगन। पर रिश्तेदारियां उम्र भर निभणियां हुंदियां, एडी छेती नहीं जोड़े जांदे हुंदे रिश्ते। नाले ओए ओ भी तां किते बैठी दही नाल टुक खांदी हो, तू भी तां किते खांदी सी, आ गई ना जट दे वेड़े। ओ चल छड गुस्सा, हुण माड़ा जा हस के विखा दे। हैं मैं क्या जी, हरजीता वेखी जांदा। ओ किथे वेखी जांदा है? ओ सी हैं अब फिर जाना पैगा, बुरा हाल हो जू मेरा ता। हैं हुण आ कित्थों आ गई लालटेन? आए नचदे डर गए भूत ने, सुतियां पईयां दे वी मेरे च कन रहिंदे ने, किड्डा कड़वत कढ़िया। आ जिहड़ी लाल रंग दी पग बन्नी है ना, तेरी भाभी नूं मिल के आउणा तां बन्नी है। रात इन्ना रिस्क लैके मैं उन्हां दी जीप खराब करके आया, जदों ओह गल याद आउंदी है ना तां दिल डर जांदा है। पर देखी किते हुण तू राह च धोखा ना दीजी मिठिए। सोहणे यार नूं मिलणे अज जाणा। ओए हां ओए नूं कसा कसा के किते जवाकां दे खिडौणे जिड्डी ना कर दई। ओए इह किहड़ा फुफड़ा मिट्टी दी बणी होई है। सच खिडौने तो याद आया, भला अपने पिंडों शहर नूं पहली बस किन्ने बजे जांदी है? ओ किथे जवाकां दा खिडौना, किथे शहर नूं जाण वाली बस, गल किधर नूं गई ओए।
ਫੁੱਫੜਾ ਇਹ ਤਾਂ ਬੱਸ ਤੇ ਜਾਂਦੀ ਮੇਰੀ ਜੁੱਤੀ, ਤੂੰ ਜਿੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ ਸਕੀਮਾਂ ਬਣਾ, ਮੈਂ ਨੀ ਜਾਂਦੀ ਦਵਾਈ ਲੈਣ ਬੱਸ ਤੇ। ਨਾ ਲੋਕੀ ਕੀ ਕਹਿਣਗੇ, ਧੰਨ ਕੌਰ ਤੇ ਬੱਸ ਤੇ। ਮੈਂ ਕੱਲ ਨੂੰ ਪਿੰਡ ਦੀ ਸਰਪੰਚਣੀ ਬਣਨਾ। ਓ ਭੂਆ, ਤੈਨੂੰ ਤਾਂ ਗੱਡੀ ਚ ਲੈ ਕੇ ਜਾਊਂਗਾ ਸ਼ਹਿਰ ਨੂੰ, ਉਹ ਤਾਂ ਮੈਂ ਉਈ ਪੁੱਛ ਲਿਆ ਸੀ। ਤੂੰ ਦੱਸ, ਤਿਆਰ ਹੈ? ਮੈਂ ਤੇ ਤਿਆਰ ਆ, ਤੂੰ ਆਪਦਾ ਹੁਲੀਆ ਸਵਾਰ। ਭੂਆ ਮੇਰੀ ਤਿਆਰੀ ਤਾਂ ਫੌਜੀਆਂ ਵਰਗੀ ਹੈ। ਲੈ ਆ ਗਿਆ ਤੇ ਆ ਆਇਆ। ਸਰੀਰ ਕਰੰਗ ਕਰ ਲਿਆ, ਨਾਲੇ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਤੇਰੇ ਨਿਆਣੇ ਲੱਗਣਗੇ, ਨਾਲੇ ਪਿੰਡ ਦੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਲਾਵੀਗਾ। ਸਿੱਟ ਪਰਾਂ, ਸਿੱਟ ਦੇ ਪਰਾਂ। ਲੈ ਅੰਬੋ ਸਿੱਟਦਾ, ਹੁਣ ਨੀ ਲਾਉਂਦਾ। ਠੱਪਦੀ ਅਮਲੀ ਦੀ ਖੁੰਬ। ਅੰਬੋ ਆਪਣੇ ਵੱਲੋਂ ਤਾਂ ਭਾਈ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੈ ਸਾਰੇ ਚੰਗੇ, ਪਰ ਉਹਦੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਚੰਗੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਨੂੰ ਤਾਂ ਨੀ ਚੰਗੀਆਂ ਲੱਗ ਸਕਦੀਆਂ। ਸਹੀ ਗੱਲ ਆ। ਇਹ ਆ ਚੱਕ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਮਹਾਵਾਦੀ ਤੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਸਵਾਦੀ। ਭਾਈ ਤੁਸੀਂ ਕੁਛ ਮਰਜ਼ੀ ਕਹੋ, ਪਰ ਪੱਲੜਾ ਧੰਨ ਕੌਰ ਦਾ ਭਾਰੀ ਆ। ਭੂਆ ਉਹ ਅੰਬੋ ਨੀ ਖੜੀ, ਲੱਗਦਾ ਸ਼ਹਿਰ ਨੂੰ ਜਾਣਾ ਹੋਣਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ। ਖੜੀਆਂ ਰਹਿਣ ਦੇ, ਸਵਾਰੀਆਂ ਢੋਣ ਥੋੜਾ ਲਈ ਜੀਪ। ਭੂਆ ਭੂਆ ਤੂੰ ਇੱਥੇ ਮਾਰ ਖਾ ਜਾਨੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਅੰਬੋ ਨੂੰ ਤੂੰ ਬਿਠਾਇਆ ਨਾ ਗੱਡੀ ਚ, ਅੱਧੀ ਸਰਪੰਚਣੀ ਤਾਂ ਤੂੰ ਹੁਣੇ ਬਣ ਜਾਣਾ। ਹੈ ਖਲਾਰ ਖਲਾਰ, ਸਰਪੰਚਣੀ ਸਾਹਿਬਾ ਸਹਾਣ ਕਰਨ ਉਹਨਾਂ ਤੇ ਖਲਾਰ। ਇਹ ਕਿੱਥੋਂ ਆ ਗਈ? ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਅੰਬੋ, ਮੱਥਾ ਟੇਕਦੀ ਆ। ਜਿਉਂਦੀ ਰਹਿ ਭਾਈ, ਬੁੱਢੂ ਸਾਗਣ ਹੋਵੇ। ਲੱਗਦਾ ਬੱਸ ਨੂੰ ਡੀਕਦੇ ਜੇ ਸ਼ਹਿਰ ਜਾਣਾ ਹੋਣਾ। ਜਾਣਾ ਤਾਂ ਸ਼ਹਿਰ ਹੀ ਹੈ, ਆ ਰੂਪੇ ਦੀ ਸਾਲੀ ਹੈ ਨਾ, ਇਹਨੂੰ ਸ਼ਹਿਰ ਤੋਂ ਗਾਹਾਂ ਛੱਡ ਕੇ ਆਉਣਾ। ਉਹ ਲੈ ਅੰਬੋ, ਅਸੀਂ ਵੀ ਸ਼ਹਿਰ ਨੂੰ ਹੀ ਚੱਲੇ ਹਾਂ। ਆ ਜਾਓ ਬੈਠੋ। ਉਹ ਰੂਪਿਆ ਦੇਖਦਾ ਕੀ ਹੈ, ਰੱਖ ਸਮਾਨ ਰੱਖ ਰੱਖ। ਆ ਜਾਓ ਆ ਜਾਓ। ਕਿੱਥੇ ਬੱਸ ਧੱਕੇ ਖਾਂਦੀਆਂ ਫਿਰ ਹੋ ਗਈਆਂ। ਚੜਾਦੀ ਪੁੱਤ ਮੈਨੂੰ, ਤੁਸੀਂ ਚੱਲੋ, ਮੈਂ ਜਾ ਕੇ ਪੱਠੇ ਪਾਵਾਂ। ਆਪਣੀ ਸਵਾਰੀ ਦੀ ਤਾਂ ਸਰਦਾਰੀ ਹੁੰਦੀ ਆ ਕਿ ਨਹੀਂ ਅੰਬੋ? ਆ ਤਾਂ ਚੰਗਾ ਹੋ ਗਿਆ ਅੰਬੋ, ਤੁਸੀਂ ਮਿਲ ਗਏ, ਬਾਟ ਵਧੀਆ ਨਿਬੜੂ ਅੱਜ। ਅੰਬੋ ਤੇਰੇ ਵਾਲੀ ਗੱਡੀ? ਮੇਰੀ ਗੱਡੀ ਸੀ ਤਾਂ ਸੀ, ਖਰਾਬ ਹੋ ਗਈ ਸੀ, ਆ ਠੀਕ ਕਰਾਈ ਆ। ਆ ਰਾਤੋਂ ਰਾਤ ਪਤਾ ਨੀ ਕੀ ਭੂਤ ਜਿੰਬੜ ਗਿਆ, ਫੇਰ ਖਰਾਬ ਹੋ ਗਈ। ਦਸ ਵਜੇ ਜਿੱਤਿਆ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਕਰਾਈ ਸੀ ਨਾ? ਹਾਂ ਹਾਂ ਕਰਾਈ ਸੀ ਅੰਬੋ। ਉਂਜ ਨਾ ਅੰਬੋ, ਮੈਂ ਇੱਕ ਹਿਸਾਬ ਲਾਇਆ ਵਾ, ਤੇਰਾ ਮਾਡਲ ਨਾ ਹੁਣ ਪੁਰਾਣਾ ਹੋ ਗਿਆ। ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਤੇਰੇ ਵਾਲੀ ਗੱਡੀ ਦਾ ਮਾਡਲ ਪੁਰਾਣਾ ਹੋ ਗਿਆ, ਟਾਈਮ ਪੂਰਾ ਹੀ ਹੋਣ ਵਾਲਾ ਉਹਦਾ ਵੀ। ਅਰਜੀਤਾ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਧਨਕੁਰ ਤਾਂ ਤੇਰੀ ਸਿਫਤਾਂ ਹੀ ਬਹੁਤ ਕਰਦੀ ਹੈ, ਜਾਣਾ ਹੋਵੇ ਤਾਂ। ਉਹ ਭੂਆ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀਆਂ ਗੱਲਾਂ ਲੈ ਕੇ ਬਹਿ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਕੋਈ ਹੋਰ ਗੱਲ ਕਰ ਲਓ। ਆ ਕੁੜੀ ਵਿਚਾਰੀ ਚੁੱਪ ਬੈਠੀ ਹੈ, ਇਹ ਤੋਂ ਹੀ ਪੁੱਛ ਲਓ ਕੁਛ। ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ ਜੀ ਤੁਸੀਂ? ਜੀ ਮੈਂ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਹੀ 12ਵੀਂ ਪਾਸ ਕੀਤੀ ਸੀ, ਹੁਣ ਮੈਂ ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਸਰਕਾਰੀ ਸਿਲਾਈ ਸੈਂਟਰ 'ਚ ਸਿਲਾਈ ਸਿੱਖਦੀ ਹਾਂ। ਉਹ ਜਿਹੜਾ ਸਰਕਾਰੀ ਹਸਪਤਾਲ ਕੋਲ ਆ? ਹਾਂਜੀ ਉਹੀ। ਓ ਅੱਛਾ, ਉਹ ਉਹ ਆ ਕੀ ਕਰੀ ਜਾਂਦੀ ਆ? ਉਹਨੂੰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਮੈਂ ਹੁਣ ਤੇਰੀ ਗੱਡੀ ਨੂੰ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਕੀ ਧੋਖਾ, ਹੁਣ ਆ ਕੀ ਸੀ, ਫੜ ਗਈ। ਹੁਣ ਤੂੰ ਕੀ ਘਿਸੀਆਂ ਜੀਆਂ ਕਰਾਈ ਜਾਂਦਾ ਇਹਦੀਆਂ, ਉੱਤਰ ਕੇ ਇੰਜਣ ਵੇਖ। ਉਹ ਦੇਖਦਾ ਭੂਆ, ਇਹਨੂੰ ਵੀ ਅੱਛੇ ਕੁਛ ਹੋਣਾ ਸੀ, ਸਿਆਪਾ ਇਹਦਾ। ਗਰਮ ਤਾਂ ਹੋਣੀ ਸੀ, ਮੂਹਰੇ ਕੌਣ ਬਹਾਈ ਹੈ? ਤੈਨੂੰ ਬਹਾਇਆ ਤਾਂ ਹੋਈ ਆ। ਲੈ ਉਹ ਬਸ ਆ ਗਈ, ਪਾਣੀ ਜਾਣੇ ਨੇ ਵਿਗੜ ਦੀ ਜਿਗਰ ਦਿੱਤੀ। ਵੈਸੇ ਧਨਕੁਰੇ ਆਹ ਮਾਡਲਾਂ ਮਾਡਲਾਂ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹਨੂੰ ਕਿਹੜੇ ਵੇਲੇ ਪਟਮੇਲੀ ਪੈ ਜਾਣੀ ਹੈ ਉੱਚੇ ਮਾਡਲਾਂ ਦੀ। ਹਲ ਤੇਰਾ ਨੱਕ ਪੂੰਝਦਿਆਂ ਨਲੀ ਚੋਚਾ।
ਬਿਆ ਜਵਾਕ ਨੂੰ ਚੜਾ ਦੇ ਪਹਿਲਾਂ, ਮੇਰਾ ਝੋੜਾ ਫੜ ਲੈ, ਇਹ ਆ ਲੈ ਲੈ ਚੱਲ ਪੁੱਤ ਚੱਲ। ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਨਾ ਸੀਟੀ ਜੀ ਵਜਾ ਦੀ, ਬੈਠਦਾ ਜਾਣ ਦੇ ਮੈਨੂੰ। ਉਹ ਧਿਆਨ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਜਾਈ ਆਪਣੀ ਸਵਾਰੀਆਂ ਨੇ। ਮਰ ਜਾਣਿਆ ਕਲਗੀਆਂ ਤੇ ਲਵਾਤੀਆਂ ਮੈਨੂੰ ਸਰਪੰਚਣੀ ਵਾਲੀਆਂ, ਹੁਣ ਇਹਦਾ ਕਰ ਲੈ ਕੁਝ ਮਾਂ ਦਾ। ਉਹ ਭੂਆ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਆਪ ਤਾਂ ਠੀਕ ਹੋ ਲਾਂ। ਹੋਣਾ ਕਿਸ ਦਿਲ ਤੇਰੇ ਨੈਣਾ ਵਿੱਚ ਖੋ ਗਿਆ। ਮਿੱਠਾ ਸਿੰਘ ਵਿਚੋਲਾ ਤੇ ਮੈਂ ਬਥੇਰਿਆਂ ਦੇ ਮੂੰਹ ਮਿੱਠੇ ਕਰਾ ਕੇ ਘਰ ਵਸਾਏ ਆ। ਸੇਮੀਆਂ 'ਚ ਲੂਣ ਉਦੋਂ ਪੈਂਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਲੈ ਦੇ ਕੇ ਵਿਚੋਲੇ ਦੇ ਪੱਲੇ ਫੂਕ ਮਾਰਿਆਂ ਉੱਡਣ ਵਾਲੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਮੁੰਦਰੀ ਤੇ ਗਾਲਾਂ। ਆਖੇ ਕੁੜਮੋ ਕੁੜਮੀ ਲੱਖ ਮਾਰੀ ਤੇ ਵਿਚੋਲੇ ਦੀ ਟੂਈ ਤੇ ਲੱਤ ਮਾਰੀ। ਲੈ ਭਾਈ, ਐਂ ਵੀ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਵੀ ਜੀਵੇ ਉਹ ਵਿਚੋਲਾ ਜਿਹਦੇ ਤੇਰੀ ਦੱਸ ਪਾਈ ਆ। ਲੈ ਦੱਸੋ ਭੈਣ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਕਮਾਲ ਕਰਦੇ ਹੋ। ਹੁਣ 36 ਗਾਲਾਂ ਪਿੱਛੇ ਇੱਕ ਅਸੀਸ ਦਾ ਕੀ ਵੱਟਿਆ ਜਾਂਦਾ? ਕਿਉਂ ਮਾਸਟਰ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਕੋਈ ਉਚਰੋ। ਗੱਲ ਤਾਂ ਤੇਰੀ ਸਹੀ ਹੈ ਮਿੱਠਾ ਸਿਆ, ਇਹ ਜਿਹੜਾ ਵਿਆਹ ਵਾਲਾ ਬੂਰ ਦਾ ਲੱਡੂ ਹੈ ਨਾ, ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਵਿਚੋਲੇ ਵਿਚਕਾਰ ਕੇ ਅਗਲੇ ਦੇ ਮੂੰਹ 'ਚ ਪਸਾ ਤਾਂ ਦਿੰਦੇ ਆ। ਇਹ ਮੁੜ ਕੇ ਨਾ ਗਾਂ ਨਾ ਪਛਾਂ। ਪਰ ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਮੱਦੇ ਨਜ਼ਰ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਜੋਗਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੋਗਾ ਇਸ ਫੈਸਲੇ ਤੇ ਪਹੁੰਚਿਆ ਕਿ ਬੰਦੇ ਨੂੰ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣਾ ਹੀ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ। ਉਹ ਤੇਰਾ ਔਖਾ। ਉਹ ਮਾਸਤਾ, ਤੂੰ ਤਾਂ ਮੇਰੀ ਚੱਲਦੀ ਹੋਈ ਵਿਚੋਲਗੀ ਵਾਲੀ ਹੱਟੀ ਬੰਦ ਕਰਾਏਗਾ? ਲੈ ਲੈ, ਐਂ ਕਿਵੇਂ ਹੱਟੀ ਬੰਦ ਹੋ ਜੂ ਬਈ? ਇੱਕ ਸਾਗ ਮੈਨੂੰ ਕਰਾ ਲਈ, ਹੱਟੀ ਤੇਰੀ ਫੇਰ ਖੁੱਲ ਜੂ। ਆ ਜਾ, ਤੈਨੂੰ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਲਵਾਵਾਂ ਚਵਾਰਾ। ਚੱਲ ਪਹਿਲਾਂ ਹਰਜੀਤੇ ਵਾਲਾ ਕੰਮ ਨਿਬੇੜ ਲਿਓ, ਮੇਰੇ ਤੇ ਬਾਅਦ ਚ ਨਿਗਾ ਰੱਖ ਲਿਓ। ਓਹੋ, ਸੂਤ ਨਾ ਬਤਾਂਗ ਜਲਾਏ ਨਾ ਠੇਂਗੋ ਠੇਂਗੀ। ਵੀਰੇ, ਜਿਹੜੀ ਤੂੰ ਗੱਲ ਕਰਨ ਆਇਆ ਨਾ ਉਹ ਕਰ। ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜਮਾ। ਹਾਂ ਹਾਂ, ਆਹ ਦੇਖੋ।
हेलो जी थोड़ा घर बार सुख ना बाला बड़ा ये तो सामने जाना भैन जी ना ना है? मैं रंग जी भंग पाना कुड़िया जा तू तेरा कितने होर करूंगा लै भी मास्टर आ तो महाराज ने लागे होके सुन ली कुड़ी का कद काट तो मुंडे का कद काट एन कमाल वाह भी वाह एदा खानदान तो थोड़ा खानदान बराबर की टक्कर वाह किड्डी सोहनी मैं मां शकरे जावा कितने नजर ना लग जाए ओ बैठा गल्लां दे पोल बन्नी जाएगा कि कुड़ी की फोटो भी दिखाएगा आ ले भाई ए आ देखो तुम देख लो भाई जी बाकी काम क्या है किन्नी सोहनी कुड़ी आ छांट के मैं सदके जावा भलाई सोहनी आ देखियो ओ ले आ फड़ा दे ओरा नजर ना ला दी किते कुड़ी नू ले भी मिठा सिया कुड़ी पसंद आ भाई सानू बंदे भी तू दसदा है भी वधिया ठीक है इधर फिर जोगा सिंह दी भी जुबान पक्की ते मुच खड़ी मैं ख्या जाके तू कुड़ी आले नाल भाई गलबात कर अपने वल्लो रिश्ता पक्का हां ओ मास्टर तेरा दिमाग सेट है ओ कुड़ी आले नाल किदा गल करांगे तुसी कुड़ी दी फोटो ते देख ली है हुण अपने फरजंद दा अपने दिखाओ मुंह मांदरा नक्शा ओ अच्छा ओ लिया भगवान ने फोटो लिया जाके भैन जी फोटो ते लेणी है मुंडे दियां बचोला साहब किराया करनी सी भला भाई जेड़ियां फोटो थोड़े हिसाब ते नहीं आईयां मैं किसे फोटो दे हिसाब ते आउणा भला लगदा सरदार जी मैं किसे हिसाब ते आउंदा नहीं चल पठियां दा हिसाब ते कर तू तां मज्जां दियां पूछां मोल जो गईयां आ लो वीरे आ लो जी वेखो दिखाओ भी मीठा सिया वाह भाई वाह ले आ तो बन गई गल गल की बन गई समझो गल पक्की बन गई तुसी एदा करो मुंडे नु सदा भेजो बिटर बिटर झाकी जांदा जिवे डोडे पीते हुण ना आखी नी पटदा तेरे चो नी पाली ये मुंडा कौन है मैनू की पता कौन तू आपे जाके पुछया भाई तू है कौन मेरी जांदी है जुत्ती एहो जे लंडर कोल एदा क्यों कहनी है विचारे नू आपा नू कुछ गया उन्हें कह के ता वेखे पुत बना लू ओ भाई जी ओ मैं ता किन्ने हरी चुभंगा लवा के वेख लिया कोई पेंचर है नहीं हवा हवा निकली होनी है ठीक करके पा देना ये तो मैनू भी पता सी हैं कितने पैसे हो गए तेरे बस बोनी करा दे चल उठ चलिए अपना टाइम हो गया आला कार बोनी मैं देख ला हो गया घोड़े ते सवार लगदा अपना पीछा करूगा लगता तो मैनू भी इदा ही हाँ पर यह है मेरे को इलाज तू ना इदा कर जाके ना मोटरसाइकिल के पिछे बह जा तू हट जा पंगे लैन चल तुर तू दस या ना दस गल तो कोई जरूर हैगी एवें नहीं है मगर मगर फिरदा एहोजी कोई गल नहीं आ तू भी ना बस एवें मर जा है ज नहीं है पर इन्हों बारह मुंडिया का की है माँ प्यो की इज्जत मिट्टी च रोल देंगे ने
जे पिंड तक आ गया लोगों ने खंभा दियां डारां बना देनियां। ਕਤਾ ਮੇਰਾ ਪੁੰਨਿਆਂ ਦਾ ਚੰਨ ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਡਰਦਾ ਵਾਲਾ। रौनक लगी होगी मैं आपदी नूह नाल लड़िया करूंगी झड़किया करूंगी फिर प्यार नाल मना भी लिया करूंगी। हे सच्चा पाशाह हुण नहीं मेरा जी करदा लड़न नूं हरजीते दे प्यो नाल 25 साल हो गए आ की कहंदे हुंदे ने सिंग बसाया नूं ओहदे नाल तां भोरा स्वाद नहीं आउंदा लड़न दा हुण तां मेरा जी करदा नूह नाल लड़ा प्यार करा झड़का वाहेगुरु सच्चा पाशाह। की होया बेबे हैं जीते पुत तू तू कदों आया कल्लियो बैठी गल्लां मारी जानी है तू पुत जदों मैं हाई कल्ली तां कल्ली नहीं बह के गल्लां मारनी आ तेरा प्यो आप तां सवेरे सवेरे तुर जांदा आथण नूं आके मुड़दा मैनूं कल्ली नूं वेड़ा खाण नूं आउंदा देख पुत मैथों नहीं हुण घर बार दा कम हुंदा हैगा मेरे तां कदे गिट्टे दुखण लग जांदे ने कदे गोडे दुखण लग जांदे ने पुत मैनूं तां ना हुण नौ चाहीदी आ मेरा जी करदा वेड़े च नौ फिरदी होवे हुण वेड़ा हरजीतिया कर लै पाली दी गल कदे उधर नूं जाण फिर मैं गुरुद्वारे लैके जावां कुरबुल कुरबुल हुंदी फिरे जणी दी। लै बेबे ए भी कोई बाली वड्डी गल है ब्याह तां तू जदों कहे मैं उदी करा लूं बस तू कायम हो
सच्ची ले देख पुत आ देख मैं पूरी कैम बस तेरी हाँ चाहिदी सी पुत मैं ना तेनु एही जी फोटो लिया के दिखाउनी आ जिथे तेरे प्यो ने ना तेरा रिश्ता पक्का किया हुणे आई बस में रिश्ता पक्का करता मैं तो बिना पूछी बापू वाला भी सरे ही पे है आ देख पुत किन्नी सोहनी फोटो आ देखे फड़ी फड़ी रखो आप दी फोटो आप दे कोल मैं नहीं करौंदा ब्याह मुंडा बड़ा निकले जिवें जंग ते चलिया हुंदा है ना आपदे प्यो नू कोई सत श्री अकाल ना राम रमैया की होया ओ होना की आ मैं इहनां नू कुड़ी दी फोटो दिखाई सी देखणी तां की सी परा मुगा के मारी ओ ते तू इसे करके मूंह समोसे वर्गा बनाई खड़ी है हैं ओए कमलिए पहला पहला मुंडे करदे ही हुंदे आ छड़ां जियां मारदे ही हुंदे आ एवें नहीं घबराईदा हुंदा आपदे हत्थी मैं तेनू ब्याह दीआं तैयारियां करदा दिखा दूं इह हां होर की इउं कर तू आपदे सुभाव वर्गी चाह बना के लिया ना थोड़े वर्गी तत्ती जी ना बना लिया ओहो ओ हुण गल तां किते मुकाउणी हुंदी आ मुक गई मुकदी गल इह आ जैब सिया वी मिठा सिंह ने कर लिया मूंह मिठा हुण मैं खोलण लगा चिट्ठा मेरे कोल आ तिन्न मुंडे दीआं फोटोआं आला वाह चकते फटे आ जड़ा पहला मुंडा आ ए अपने कुड़ी दे थोड़े साहब च नहीं आना इनू मैं दिना जी 33 नंबर तेरा मैं पुत कित होर टंका भराऊंगा तू चल भाईया काला सिंह ने तो पहले हिसाब ला लिया सी भी आ पहली फोटो वाला मुंडा लोट नहीं आना लो जी आ जड़ा दूजा मुंडा आ भाईया मैं हिसाब ला लिया भी ये पक्का ही सूत आजू हाँ थोड़े घर बार दे हिसाब ना नहीं मैच नहीं आउंदा चल पुत तुम ही झोले आ जड़ी तीजी फोटो आना जी किते इनू भी ना झोले च पा लेंगे भाईया मैं हिसाब ला लिया भी ये तीजा मुंडा भी सूत नहीं आना ये तो चाह पीन ते बिस्कुट ही खाना है बस ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਹਿਸਾਬ ਚ ਆਉਂਦਾ ਇਹਦੀ ਜ਼ਮੀਨ ਜਾਇਦਾਦ ਵੀ ਚੰਗੀ ਆ ਮੁੰਡਾ ਵੀ ਸੋਹਣਾ ਸੁਰੱਖਾ ਤੇ ਇਹਦੀ ਸਰਦਾਰ ਜੀ ਜੋੜੀ ਲੱਗਣੀ ਆ ਜਿਵੇਂ ਟੱਚ ਬਟਨ ਹੁੰਦੇ ਕਾਲਿਆ ਮੈਂ ਹਿਸਾਬ ਲਾ ਲਿਆ ਭਾਈਆ ਕੀ ਜੇ ਤੂੰ ਹਿਸਾਬ ਨਾ ਲਾਇਆ ਕਰ ਲਓ ਜੀ ਬਾਈ ਜੀ ਕਰੋ ਮੁੰਡੇ ਦਰਸ਼ਨ ਕਿਉਂ ਕਰਤਾਰ ਗੁਰੇ ਹਾਂਜੀ ਤੂੰ ਵੀ ਮਾਰ ਲਾਣੇ ਕੰਮ ਮੁੰਡਾ ਤਾਂ ਸੋਹਣਾ ਹੈ ਅੱਛਾ ਜੀ ਲੈ ਭੈਣ ਜੀ ਨੂੰ ਤਾਂ ਹਾਂ ਕਰਦੇ ਆ ਲਓ ਜੀ ਮੈਂ ਤਾਂ ਮੂੰਹ ਮਿੱਠਾ ਕਰ ਲਿਆ ਜੀ ਬਾਕੀ ਤੂੰ ਝੱਕ ਲਓ ਆ ਵੀ ਲੈ ਜਾਓ ਜੀ ਆ ਵੀ ਲੈ ਜਾਓ ਲਓ ਵਧਾਈਆਂ ਹੋ ਗਈਆਂ ਕਿ ਬਾਜੀ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਮੁੰਡਾ ਪਸੰਦ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਸਵੇਰੇ ਆਪਾਂ ਮੁੰਡੇ ਵਾਲੇ ਦੇ ਘਰ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਆਰਾਮ ਨਾਲ ਆਨੰਦ ਨਾਲ ਰੋਟੀ ਪਾਣੀ ਖਾ ਕੇ ਸੌਵੋ बिल्ली हज नू चली हज नू चली नी बई हज करके आई लता बख्शाउण गई है ओ शर्म करो यार ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਭਗਤਣੀ ਨੂੰ ਮੰਦਾ ਚੰਗਾ ਬੋਲੀਦਾ ਹੁੰਦਾ ਓਏ ਕੰਜਰੋ ਸ਼ਰਮ ਕਰੋ ਸ਼ਰਮ ਕੀ ਵਿਚਾਰੀ ਨੂੰ ਅਵਾ ਤਵਾ ਬੋਲੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਇਹ ਤਾਂ ਸੌਰਾਂ ਦੀ ਸਤਾਈ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਪੇਕੇ ਪਿੰਡ ਬੈਠੀ ਹੈ ਨਾਲੇ ਇਹ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਦੀ ਧੀ ਭੈਣ ਆ ਧੀ ਭੈਣ ਤੇ ਆਪਾਂ ਕਦੋਂ ਮੁਕਰਦੇ ਤਾਇਆ ਜੇ ਧੀ ਭੈਣ ਆ ਤਾਂ ਧੀ ਭੈਣ ਬਣ ਕੇ ਰਵੇ ਅਗਲੀ ਰਾਤ ਨੂੰ ਬੁਲਾਉਂਦੀ ਆ ਸੱਜਰੇ ਖਸਮ ਨੂੰ ਨਾ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਨੇ ਦੇਖਿਆ ਐਵੇਂ ਜੱਕੜ ਮਾਰੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਕੋਈ ਗੱਲ ਨੀ ਚਾਚਾ ਇਸੇ ਤਾਕ ਚ ਦੇਖੀ ਜਾਓ ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਤਮਾਸ਼ਾ ਪਾਲੀ ਮਾਸੀ
पाली मासी मैं आ गई। आजा आजा चलो लंगे आ। गुड्डी तेनू चेते करी जन्ने सवेर दी। हां जी किथों आए इन्हां ने गुरुद्वारे। मैं तो चन्नू नु ही दऊंगी। तुसी कातो इन्नी खेचल करदे हुन्ने हो चाची? लो दस खेचल कादी पुत, तू तां मैनू पाली नालो भी प्यारी है, भावे गवांडण है। मामा मामा तेरा पाट गया पजामा। हट कवली ना बेटा। गुड्डो बहुत बोल दी है तू, चल कर चलिए। नहीं मैं नहीं जाना, मैं ता पाली मासी को रहना। पैने रहन दे नु मेरे कोल, मेरा भी जी नहीं लगना। तू रहेंगी ना मेरे कोल? हाँ देखिए रहन दे। चंगा। करतार करे। हाँ जी। अच्छा रोनु बड़ा मुंह न लाया कर। क्यों की होया? पहला तो सुन दी सी मेनू रातां नु कोई मिलना होंदा है, वो सच्चा रात में आप देखी देखे ना जी। मेनू तो कुड़ी है जी लगती नहीं, मेरा दिल नहीं मानता। अच्छा चलो छोड़ो, मैं कहती सी भी कुड़ी नु माड़ी जी फोटो ही दिखा दें दे, पढ़ी लिखी है। ओ भलीए लोके, आ देखा दिखाई वाली गल अपने टब्बर च पहला कदे होई है? नाले मैं ओदा बाप हां, दुश्मन नहीं, जो कनु चंगा ही करो। भाईया जी मैं हिसाब ला लिया भी आपा लेट हो गए, आओ चलिए। एक तेरा भरा आप दे हिसाब किताब च गुआचिया रहंदा, चल दे बाले काले आ, चल तुर आजो आजो भाईया जी। पाली पुत मैं शहर चलिया, कुछ मंगाउणा तां नहीं? बापू जी थोनू पता ते हैगा, लीले हलवाई दी दुकान तो मेरे लिए बालूशाही ते मरूंडा, बाकी टाइम सिर आ जायो, नहीं ते सानू फिक्र हो जांदा। ओ कमलीए कुछ नहीं हुंदा तेरे बाप नू। चल भाई मार सेल्फ तू गुड्डी और गड्डी बना ला। चल चल। हे दातिया कृपा करी सारे कारज रास हो जान। बाकी जी मिठा से उन्हें सानू सारी गल दसती है, तुहानू मिलना सी जी मिल ले, बई साडे वालों ता रिश्ता पक्का है। बाकी जिहड़ी मैं जुबान चो गल कहती, बस जुबान पक्की ते जोगा सिंह दी मुछ खड़ी हुंदी है। देखो जी मुंडा आउंदा खेतों, तुसी आपदी तसल्ली कर लो, ठीक है जी? बाकी आ करो मुंह मिठा, बस ये ता बनदा भी है। और सब तो पहला मिठा सिंह ही मुंह मिठा करूगा, और चक्कूगा भी दो दो। क्यों? ओ मास्टरा मुड़दे गेड़े, की पता प्लेट खाली मिले। वाह बचोला साहब, ओ ओ आ गया कमाऊ पुत जट दा भाई। सत श्रीकाल काका। भाईया मैं सारा हिसाब किताब जहा ला के वेख्या है, भी मुंडे ने दूरों ही सत श्रीकाल बुलाती है, नेड़े आके पैरी पूरी हाथ ता लाई नहीं। ओनू पता नहीं ना कि बाबा काला दास जी आए हुए ने, मुंडा देखण आया, जदों रिश्ता पक्का हो गया लवा ली जेडे पैरी हाथ लवाने ने। वैसे अपने कमाऊ पुत की उम्र किन्नी क्या जी? उम्र मतलब तुसी मॉडल पुछदे हो? आए ला लो। देखो जी हुण चलदा 95, कतर च होया मेरा व्याह, 72 मॉडल ला लो। पुत तेरे दादा जी ने ना साडे व्याह तो साल को बाद ही लेके दिता सी, हुण लगदा तेरा प्यो बेच के छड्डू। हाले फड़ पानी पी ला। घर बार भी चंगा है, ते मुंडा भी मेहनती लगदा है, ते मां बाप भी चंगे ही होणगे, पर जमीन जायदाद बारे तो पुछ लो। पुछदा कोई गल नहीं, चिंता ना करो मास्टर जी। ये पुछदे जमीन जायदाद बारे, वैसे तो मैं सारा कुछ दस ही दिता ही, पर तुसी अपने थम दस दो किन्ने किले है। जमीन जमीन तो मेरी हैगी है पूरी 26 किले, ते बौंदा भी कला आ शेर ही है। क्यों भाई हरजीते पुत है कि नहीं? हां जी हां जी। भाई जी बहुत पुछगछ हो गई है, हुण तुसी मुंह मिठा करो। की कहना? मेरे हिसाब नाल तां ठीक है भाईया। चंगा भी जोगिंदर सिंह, सानू तां दिओ छुट्टियां। अच्छा जी सत श्री अकाल। सानू मुंडा पसंद है, ट्रैक्टर पसंद इको गल, बस कोई नहीं जी, जुबान पक्की ते कुछ खड़ी। हां जी गल पक्की है जी। चंगा भी जाना, चलो मैं कितने तेरी कमा दो निकली ते उड़ दी भाई।
ਵੀ ਮੈਂ ਅੱਜ ਕੀ ਸਿਹਰਾ ਲਿਖਿਆ ਤੇਰੇ ਵਿਆਹ ਚ ਗਾਣਾ ਏ ਅਰੇ ਮਾਰੋ ਏ ਵੱਟਾ ਮੁਹੰਮਦ ਸਦੀਕ ਓ ਵਨਸ ਅਪਨ ਦੇਅਰ ਵਾਜ ਗਰੀਡੀ ਡੌਗ ਹੀ ਵਾਜ ਵੈਰੀ ਵੈਰੀ ਹੰਗਰੀ ਹੋ ਤਮ ਤੰਬਲੰ ਬਲੰ ਤਮ ਤੰਬਲੰ ਬਲੰ ਤਮ ਮੇ ਲੱਡੂਆ ਜਦੋਂ ਮੈਂ ਮੋਰੇ ਨੇ ਤੇਰਾ ਚਿੱਤਲਾ ਤੇ ਸੋਟੀ ਸਾਰਾ ਭੁਰ ਜਾਏਗਾ ਬੰਦੇ ਦਾ ਪੁੱਤ ਬਣ ਕੇ ਪੜ ਕਿੱਦਾਂ ਹੀਰਾ ਗਾਉਣ ਲੱਗਾ ਓ ਬੇਬੇ ਮੈਂ ਹੀਰਾ ਨਹੀਂ ਗਾ ਰਿਹਾ ਮੈਂ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹ ਰਿਹਾ ਆਏ ਮੈਨੂੰ ਛੇਤੀ ਯਾਦ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹ ਪੜ੍ਹ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਕੋਈ ਸੋਹਣੀ ਜੀ ਮੇਮ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਲੈ ਆ ਗਏ ਸਾਹਿਬ ਜੀ ਲੈ ਲੱਡੂ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਚ ਗਾਉਣ ਬਣਾ ਬਣਾ ਕੇ ਬੋਲ ਰਿਹਾ ਸੀ ਤੇਰੇ ਵੇਹਰ ਜੀ ਤੇ ਤੂੰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਦਸ ਬਾਰਾਂ ਦਿਨ ਲਾ ਕੇ ਆਉਣਾ ਤੂੰ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਮਾੜਾ ਆ ਲੱਗਦਾ ਭੂਆ ਬਗੈਰ ਜੀ ਨੀ ਲੱਗਾ ਜੀਂਦਾ ਵਸਦਾ ਰਹਿ ਮੇਰੇ ਪੁੱਤ ਜੁਗ ਜੁਗ ਜੀਵੇ ਜਵਾਨੀਆਂ ਮਾਣੇ ਨਾ ਸਾਡੇ ਵੀ ਲਾਦਿਆ ਕਰੋ ਕਦੇ ਪੈਰੀ ਹੱਥ ਸਾਡੀ ਕਿਹੜਾ ਪੈਰਾਂ ਨੂੰ ਖੁਰਕ ਪਈ ਹੈ ਖੜ ਜਾ ਤੇਰੀ ਖੁਰਕ ਮੈਂ ਠੀਕ ਕਰਦੀ ਆ ਜਾ ਕੇ ਵੀਰਲੀ ਪਾਣੀ ਲੈ ਕੇ ਅੰਦਰੋਂ ਹੁਣੀ ਨਾ ਲਿਆਦਾ ਨਿੰਬੂ ਪਾਣੀ ਭੂਆ ਹਾਂ ਪੁੱਤ ਤੇਰੇ ਨਾਲ ਇੱਕ ਗੱਲ ਕਰਨੀ ਸੀ ਇੱਕ ਛੱਡ ਦਸ ਕਰ ਜਮ ਜਮ ਕਰ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਉਹਨਾਂ ਉਧਰ ਬਾਪੂ ਨੇ ਨਾ ਮੇਰਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਭਾਈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਲੈ ਬਾਬਾ ਜੀ ਆ ਗਏ ਮੈਂ ਸੰਗਰਾਂਦ ਦੀ ਪਰਚੀ ਕਟਾਵਾਂ ਬਸ ਆਈ ਹੁਣੇ ਲਓ ਬਾਬਾ ਜੀ ਪੂਆ ਮੇਰੀ ਅੜਾ ਵੇ ਅੜਾ ਲੱਗਾ ਸੌਣ ਦਾ ਚੜਾ ਪਾਣੀ ਪੀ ਲੈ ਵੇ ਵੀਰਾ ਮੈਂ ਕਦੋਂ ਦਾ ਓਏ ਚੁੱਪ ਕਰੋ ਕਦੂ ਆ ਜਾ ਚੱਕਰਾ ਤਾਂ ਵੀ ਤੂੰ ਸੂਈ ਆਪਣੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਪੀਣਾ ਪਾਣੀ ਪੂਣੀ ਨਾ ਤੂੰ ਇਧਰੋਂ ਤਾਂ ਖੰਡ ਦਾ ਖੜਾਉਣਾ ਗਿਆ ਸੀ ਓਏ ਉਧਰੋਂ ਕਿਹੜਾ ਕੌੜ ਕਰੇਲਾ ਬਣ ਕੇ ਆ ਗਿਆ ਓਏ ਚੱਲ ਇੱਥੋਂ ਯਾਰ ਜੋ ਆ ਗਿਆ ਮਹਾਰਾਜ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੀ ਆ ਆਪਾਂ ਪੀ ਲੈਂਦੇ ਆ ਠੰਡ ਹੈ ਲੈ ਹਰਜੀਤੇ ਹੁਣ ਮੇਰੀ ਸਰਪੰਚੀ ਪੱਕੀ ਆ ਵੇਖ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਪਰਚੀ ਤੇ ਲਿਖਤਾ ਸਰਪੰਚਣੀ ਵੱਲੋਂ 100 ਰੁਪਈਆ ਗੁਪਤ ਦਾਨ ਬੂਆ ਸਰਪੰਚਣੀ ਬਣ ਕੇ ਮੇਰੀ ਇੱਕ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ ਹਾਂ ਸੱਚ ਦੱਸ ਤੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਬਾਪੂ ਨੇ ਨਾ ਮੇਰਾ ਕਿਤੇ ਲੈ ਹੁਣ ਇਹ ਡਿੰਗਲ ਲੱਗ ਪਈ ਜੇਨ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਨਾ ਚੋਇਆ ਪੁੱਤ ਫਿਰ ਇਹਨੇ ਮਿਲਣਾ ਨੀ ਤੂੰ ਨਾ ਕਾੜ ਨੀ ਚੋ ਦੁੱਧ ਕੱਢ ਕੇ ਪੀ ਮੈਂ ਹੁਣੇ ਧਾਰ ਕੱਢ ਕੇ ਲਿਆਈ ਫਿਰ ਆ ਕੇ ਤੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣਦੀ ਆ ਇੱਕੋ ਮਿੰਟ ਮੈਂ ਹੁਣੇ ਆਈ ਭੂਆ ਜੇ ਕੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਦੁੱਖ ਤਕਲੀਫ ਹੈ ਬੱਚਾ ਤਾਂ ਇੱਧਰ ਬਾਬਾ ਸ਼੍ਰੀ ਸ਼੍ਰੀ 151 ਬੈਠੇ ਨੇ ਆਜੋ ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੋ ਬਾਬੇ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰੇ ਕਸ਼ਟ ਕਲੇਸ਼ ਮਿਟਾ ਦੇਣਗੇ ਓਏ ਚੁੱਪ ਕਰ ਜਾ ਮੈਂ ਕੁੱਟ ਕੁੱਟ ਕੇ ਗੁਲਗੁਲੇ ਵਰਗਾ ਕਰ ਦੂੰ ਤੈਨੂੰ ਗੁਲਗੁਲਾ ਤਾਂ ਹਮ ਪਹਿਲੀ ਹੈ ਬੱਚਾ ਕੀ ਹੁਆ ਬੱਚਾ ਨਾਰਾਜ਼ ਹੋ ਗਏ ਲੈ ਐਵੇਂ ਡਿੰਗੀ ਜਾਂਦੀ ਸੀ ਕਿਤੇ ਗੜਵੀ ਦੁੱਧ ਦੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ ਭੂਆ ਸਾਰੇ ਕੰਮ ਛੱਡ ਸਾਹ ਰੋਕ ਲੈ ਤੇ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ ਸਾਹ ਰੋਕ ਕੇ ਮਾਰਨਾ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਦੱਸ ਕੀ ਆ ਉਧਰ ਬਾਪੂ ਨੇ ਨਾ ਤੈਨੂੰ ਬਿਨਾਂ ਪੁੱਛੇ ਮੈਨੂੰ ਬਿਨਾਂ ਪੁੱਛੇ ਮੇਰਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਕਿੱਥੇ ਮੇਰਾ ਲੈ ਫੁੱਫੜ ਆ ਗਿਆ ਤੇਰਾ ਵੇ ਲੱਡੂ ਹਾਂ ਬੂਆ ਖੋਲ ਗਾ ਹੋ ਕੇ ਮੈਂ ਜਾਣਾ ਬੇਬੇ ਬੂਆ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੋ ਕੋਈ ਹਾਂ ਹਾਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਖੋਲ ਖੜ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਖੋਲ ਦੇ ਪਰੇ ਹੋ ਜਾ ਪਰੇ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਮਾਰੂਗਾ ਲਿਆ ਕੇ ਬੂਆ ਚਿਪ ਪਾ ਤੇ ਗਈ ਵੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਬੂਆ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਬੜਾ ਨੋਰਾ ਵਾ ਬੱਬੋ ਤੂੰ ਦਰਵਾਜ਼ਾ ਬੰਦ ਕਰ ਉੱਤੇ ਚੜ ਕੇ ਬਹਿ ਗਿਆ ਓਏ ਹਾਏ ਰੋਟੀ ਲਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਖਾ ਕੇ ਵਿਖਾਵਾਂ ਜੇ ਕਹਿੰਦਾ ਲਲਕਰਾ ਵੀ ਮਾਰ ਕੇ ਵਿਖਾਵਾਂ ਲਲਕਰਾ ਮਾਰਨ ਨੂੰ ਤਾਂ ਮੇਰਾ ਵੀ ਜੀ ਕਰਦਾ ਚੱਲ ਮੈਂ ਰਹਿਣ ਦੇਣਾ ਲੈ ਹਰਜੀਤਾ ਖੜਾ ਆ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਆ ਲੋ ਆ ਮੇਰੇ ਨਾਲ ਬੋਰੀਆਂ ਆ ਜਾ ਵੇ ਹਰਜੀਤੇ ਜਾ ਪਵਾ ਹੱਥ ਅੱਜ ਫਿਰ ਡੱਫ ਕੇ ਆ ਗਿਆ ਜਲਵਾ ਦੇ ਬੋਰੀਆਂ ਪਰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣ ਲੋ ਵੇ ਸੁਣਦੀ ਆ ਤੇਰੀ ਗੱਲ ਆ ਜਾ ਹੁਣ ਜਾ ਨੂੰ ਹੱਥ ਪਵਾ ਪਹਿਲਾਂ ਜਾ ਕੇ ਕੋਠੇ ਤੇ ਲੱਗੇ ਸਪੀਕਰ ਵਾਂਗੂ ਨਾ ਉਹਨੇ ਬੋਲੀ ਜਾਣਾ ਉਹਨਾਂ ਚਿਰ ਆ ਜਾ ਆ ਜਾ ਉਹ ਬੁੱਟਲਾ ਪੈਰੇ ਕਿਹੜੀਆਂ ਝਾਂਜਰਾਂ ਪਈਆਂ ਆ ਫੜ ਉਹ ਕੀ ਗੱਲ ਹੈ ਜੱਟਾ ਬੜਾ ਬੁਝਿਆ ਹੀ ਹੈ ਕੋਈ ਤੜਕ ਫੜਕ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਆ ਮੂੰਹ ਵੇਖ ਜਿਵੇਂ ਜਰਾਬ ਧੋ ਕੇ ਸੁੱਕਣੇ ਪਾਈ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਸੁੱਖ ਹੈ ਓਏ ਸੁੱਖ ਨੀ ਫੁੱਫੜਾ ਮੇਰਾ ਮਸਲਾ ਹੱਲ ਕਰ ਹਾਂ ਮਸਲਾ ਖਾਧੀ ਪੀਤੀ ਚ ਪੁੱਤ ਮਸਲੇ ਉਲਝ ਜਾਂਦੇ ਹੁੰਦੇ ਆ
ਮੈਂ ਵਾ ਪੀਤੀ ਚ ਕਿਸੇ ਨੂੰ ਗਾਲ ਗੂਲ ਕੱਢ ਸਕਦਾ ਜੇ ਕਢਾਉਣੀ ਆ ਤਾਂ ਦੱਸ ਹੁਣੇ ਕਰ ਦੇਣਾ ਧੀ ਦੀ ਭੈਣ ਦੀ ਓ ਬਾਪੂ ਜੇ ਮੈਂ ਤੂੰ ਪਿੰਡ ਚ ਕੱਢੀ ਅਗਲਾ ਤੈਨੂੰ ਠਾਣਾ ਦਿਖਾ ਦੂ ਐਦੂ ਵਧੀਆ ਇਹੀ ਹੈ ਤੂੰ ਬੇਬੇ ਨੂੰ ਘਰੇ ਹੀ ਕੱਢ ਲਾ ਘਰ ਦੀ ਗੱਲ ਨਾਲੇ ਘਰ ਚ ਰਹਿ ਜੂ ਓ ਲੱਡੂ ਤੇਰਾ ਮੈਂ ਵੱਟ ਕੱਢੂ ਉਹ ਕੰਜਰਾ ਤੇਰੀ ਮਾਂ ਨਾਲ ਮੱਥਾ ਲਾ ਕੇ ਪੀਤੀ ਲਾਉਣੀ ਆ ਲੈ ਫੜ ਪੁੱਤ ਪਾ ਚੱਲ ਰੋਟੀ ਖਾਈਏ ਚੱਲ ਚੱਕੜੂ ਚੱਕੜੂ ਚੱਲ ਜ਼ੋਰ ਲਾ ਕੇ ਆ ਜਾ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਰੁੜਿਆ ਰੁੜਿਆ ਜਾ ਵੇ ਲੱਡੂਆ ਰੁੜਿਆ ਰੁੜਿਆ ਜਾ ਵੇ ਹਰਜੀਤੇ ਕੀ ਚੱਕਰ ਜੇ ਕੱਟੀ ਜਾਂਦਾ ਰੋਟੀ ਖਾ ਲਾ ਆ ਕੇ ਲੈ ਫੜਾ ਥਾਲ ਪਾ ਕੇ ਦੇਵਾਂ ਤੈਨੂੰ ਆਏ ਹਾਏ ਨਾ ਹੁਣ ਇਸ ਵੇਲੇ ਕਿੱਧਰ ਨੂੰ ਤੰਬਾ ਚੱਕ ਲਿਆ ਭੂਆ ਜਿਹੜੇ ਘਰ 'ਚ ਮੇਰੀ ਕੋਈ ਗੱਲੇ ਨਹੀਂ ਸੁਣਦਾ ਮੈਂ ਉੱਥੇ ਰਹਿ ਕੇ ਕੀ ਕਰਨਾ ਮੇਰਾ ਮਰਨ ਹੋਇਆ ਪਿਆ ਆਏ ਹਾਏ ਕਸਮਾਂ ਨੂੰ ਖਾ ਗਏ ਸਾਰੇ ਕੰਮ ਦੱਸ ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਕੀ ਗੱਲ ਆ ਮੈਂ ਸੁਣਦੀ ਹਾਂ ਬਹਿ ਉੱਧਰ ਹੋ ਕੇ ਉੱਤਰ ਥੱਲੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੋਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਮੇਰਾ ਵੀਰ ਜਾਏ ਨਾ ਤੂੰ ਸਵੇਰ ਦਾ ਨਹੀਂ ਦੱਸਿਆ ਪਹਿਲਾਂ ਦੱਸਣਾ ਸੀ ਪੁੱਤ ਭੂਆ ਗੱਲ ਕੀ ਹੋਣੀ ਸੀ ਬਾਪੂ ਨੇ ਮੇਰੇ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਪੁੱਛੇ ਮੇਰਾ ਰਿਸ਼ਤਾ ਕਿਤੇ ਹੋਰ ਪੱਕਾ ਕਰਤਾ ਮੈਂ ਉੱਥੇ ਵਿਆਹ ਨਹੀਂ ਕਰਾਉਣਾ ਮੈਂ ਕਿਤੇ ਹੋਰ ਕਰਾਉਣਾ ਵੀ ਹੋਰ ਕਿੱਥੇ ਕਰਾਉਣਾ ਵਾ ਉਹ ਵੀ ਦੱਸ ਦੂੰਗਾ ਭੂਆ ਪਹਿਲਾਂ ਬਾਪੂ ਨੂੰ ਕਹਿ ਕੇ ਮੇਰਾ ਇਹ ਰਿਸ਼ਤਾ ਤੁੜਵਾ ਓਏ ਉਹਨੇ ਨਹੀਂ ਮੰਨਣਾ ਉਹਦਾ ਗੱਲ ਤੇ ਮੱਛ ਖੜੀ ਬੁੱਢੀ ਚੜੀ ਜ਼ਬਾਨ ਪੱਕੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕੁਝ ਬੋਲਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮੈਥੋਂ ਲੋਟ ਆਵੇ ਤੇ ਨਾ ਤੇਰੀ ਭੂਆ ਤੋਂ ਆਵੇ ਕਿਉਂ ਨਾ ਲੋਟ ਹੈ ਹੈ ਮੈਂ ਵੀ ਉਸੇ ਭਰਾ ਦੀ ਭੈਣ ਆ ਬਸ ਜਿੱਦਾਂ ਜਿੱਦਾਂ ਮੈਂ ਕਹੂੰ ਨਾ ਤੁਸੀਂ ਉੱਦਾਂ ਉੱਦਾਂ ਕਰਦੇ ਜਾਇਓ ਫਿਰ ਮੈਂ ਜਾਣਾ ਤੇ ਮੇਰਾ ਕੰਮ ਕੋਈ ਨਾ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਤੜਕੇ ਦੱਸ ਹੁਣ ਕਿਵੇਂ ਕਰਨੀ ਆ ਅੱਜ ਚੁੱਪ ਕੀਤੀ ਗੱਡੀ ਨੀ ਚੱਲਣੀ ਮੈਂ ਦੱਸਦਾ ਕਰਨਾ ਕੀ ਹੈ ਮੈਂ ਜ਼ਬਾਨ ਫੜਾਈ ਬੈਠਾ ਮੁੱਛ ਦਾ ਸਵਾਲ ਹੈ ਸਾਰਾ ਪਿੰਡ ਜਾਣਦਾ ਵੀ ਮੇਰੀ ਜ਼ਬਾਨ ਪੱਕੀ ਤੇ ਮੁੱਛ ਖੜੀ ਜ਼ਬਾਨਾਂ ਪੱਕੀਆਂ ਤੂੰ ਕਰੀ ਚੱਲ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਪਾਲਦੇ ਪੋਸਦੇ ਅਸੀਂ ਮਰ ਗਏ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਭੜੂਏ ਨੇ ਪੁੱਛਿਆ ਹੀ ਨਹੀਂ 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 ਭੈਣ ਜੀ ਅਸੀਂ ਆਉਣਾ ਹੀ ਸੀ ਤੂੰ ਤਾਂ ਚੁੱਪ ਹੀ ਰਹਿ ਭਾਬੀ ਆਹੋ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਜਮਾ ਹੀ ਬਗਾਨਾ ਕਰਤਾ ਮੈਨੂੰ ਜਦੋਂ ਮੇਰੇ ਮਾਂ ਜਾਏ ਨਾ ਮੈਨੂੰ ਵਾਲ ਵਾਂਗੂ ਕੱਢ ਕੇ ਬਾਹਰ ਸੁੱਟਤਾ ਤੇ ਤੇਰੇ ਤੇ ਬਗਾਨੀ ਧੀ ਤੇ ਕੀ ਗੁੱਸਾ ਕਰਾਂ ਮੈਂ ਨਾ ਜਿੱਥੇ ਮੇਰੇ ਸਹੁਰਿਆਂ ਦੀ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰੀ 'ਚ ਇਹ ਹਰਜੀਤੇ ਦੇ ਸਾਗ ਨੂੰ ਹਾਂ ਕਰੀ ਬੈਠਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਜਵਾਬ ਦੇਵਾਂ ਮੈਂ ਇਹਦੀ ਮੁੱਛ ਜਾਂ ਜ਼ਬਾਨ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਕਿਉਂ ਜੀ ਕਿਉਂ ਹੈ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੋਰ ਇਹਦੀ ਕੱਲੇ ਦੀ ਮੁੱਛ ਹੈ ਹਾਂ ਹੈਗੀ ਆ ਹੈਗੀ ਆ ਤਾਂ ਬੋਲ ਕੋ ਜੀ ਗੱਲ ਸੁਣਾ ਮੁੱਛਾ ਵਾਲਿਆ ਮਤਲਬ ਜੋਗਾ ਸਿਆਂ ਜੇ ਮੇਰਾ ਮੇਰੀ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰੀ ਚ ਨੱਕ ਵੱਢਿਆ ਗਿਆ ਨਾ ਫਿਰ ਆਪਦੀ ਭੈਣ ਨੂੰ ਆਪਦੇ ਕੋਲ ਹੀ ਰੱਖ ਲਈ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਇਹ ਦੱਸ ਤੂੰ ਜਾਣਾ ਕੇ ਜਾਵੇ ਮੈਂ ਜਾਣਾ ਬਹਿ ਜਾ ਪ੍ਰਾਹੁਣਿਆ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਆਉਂਦਿਆਂ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਮੈਨੂੰ ਚਾਹ ਚੜ ਗਿਆ ਸੀ ਬਈ ਰਾਤ ਨੂੰ ਦਾਰੂ ਪੀਵਾਂਗੇ ਕੁੱਕੜ ਬਣਾਵਾਂਗੇ ਹੋਰ ਹੀ ਗੱਲਾਂ ਲੈ ਕੇ ਬਹਿ ਗਏ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਕਦੋਂ ਕੋ ਬਣਾਉਣਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਗੱਲ ਸੁਣੋ ਕਿਉਂ ਮੇਰਾ ਹਲਟ ਫੇਲ ਕਰਨ ਤੇ ਤੁਲੇ ਤੁਸੀਂ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਇਹ ਹੈ ਵੀ ਮੇਰੀ ਜ਼ੁਬਾਨ ਤੇ ਮੇਰੀ ਮੁੱਛ ਦਾ ਕੀ ਬਣੂ ਬਾਪੂ ਜੇ ਇਸ ਉਮਰ ਚ ਭੂਆ ਕਿਤੇ ਹੋਰ ਤੋਰਨੀ ਪੈ ਗਈ ਫਿਰ ਤੇਰੀ ਜ਼ੁਬਾਨ ਪੱਕੀ ਬੰਦ ਤੇ ਮੁੱਛ ਥੱਲੇ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਚੰਗਾ ਲੱਗੂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜੀ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀ ਲੱਗਦੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਜਵਾਬ ਦੇ ਹੀ ਆਓ ਜਾਓ ਆ ਜਾ ਬਾਪੂ ਸਕੂਟਰ ਸਟਾਰਟ ਹੈ ਪਰੇ ਹਟੋ ਸਕੂਟਰ ਦਾ ਹਾਲ ਵੀ ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਹੀ ਹੋਇਆ ਪਿਆ
ਜਿੱਥੇ ਮੇਰੀ ਜਾਨ ਨੂੰ ਸਿਆਪਾ ਪਾਇਆ ਇਹਨਾਂ ਨੇ। ਤੇਰਾ ਤਾਂ ਆਲਿਆ ਡੋਲਾ। ਏ ਓ ਮਾਸਟਰ ਜੀ, ਓ ਲੈ ਚਲੋ ਮੈਨੂੰ। ਓ ਚੰਗਾ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਮਿਲ ਗਏ। ਓ ਮੈਂ ਇੱਥੋਂ ਮੋੜ ਤੱਕ ਹੀ ਜਾਣਾ। ਓ ਤੋਰ ਲਓ ਹੁਣ ਮਾਸਟਰ ਜੀ, ਨਾਲੇ ਇੱਥੇ ਕਿਹੜਾ ਛੇਤੀ ਬੱਸ ਆਉਣੀ ਹੈ। ਮੇਰਾ ਪਹੁੰਚਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਨਾਲੇ ਮਾਸਟਰ ਜੀ, ਕੱਲ੍ਹ ਖੂਹ ਵਾਲੀ ਸੱਤ 'ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਚੱਲਦੀ ਸੀ ਅਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬੜਾ ਯਾਦ ਕੀਤਾ। ਆਪਣੇ ਉਹ ਸੱਜਣ ਸਿੰਘ ਨੀ, ਉਹ ਜਿਹਦੀ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਵਾਲੇ ਫਿਰਨੀ 'ਤੇ ਆਟੇ ਦੀ ਚੱਕੀ ਆ, ਉਹਦੇ ਮੁੰਡੇ ਦਾ ਕੀ ਰਿਹਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੋ ਗਿਆ। ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਕਿਤੇ ਉਦੋਂ ਵੱਡਾ ਘਰ ਮਿਲ ਗਿਆ ਅਤੇ ਉਹ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲੇ ਨੂੰ ਜ਼ਬਾਨ ਤੋਂ ਮੁੱਕਰ ਗਏ ਅਤੇ ਉਹ ਦੂਜੇ ਥਾਂ ਪੱਗ ਠੱਕ ਕਰਤੀ ਅਤੇ ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਕਿਤੇ ਅਮਰੀਕਾ ਵਾਲੇ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਆ ਗਿਆ, ਫਿਰ ਦੂਜੇ ਵਾਲਿਆਂ ਤੋਂ ਵੀ ਮੁੱਕਰ ਗਏ। ਹੁਣ ਭਾਈ ਦੂਜੇ ਵਾਲੇ ਪੰਚਾਇਤ ਲਿਆਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦੇ ਆ, ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਠਾਣੋ ਠਾਣੀ ਹੋਣਗੇ। ਹਾਂ, ਉਸ ਕਰਕੇ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਚੱਲਦੀ ਸੀ ਕਿ ਜ਼ਬਾਨ ਹੋਵੇ ਮਾਸਟਰ ਜੋਗਾ ਸਿੰਘ ਵਰਗੀ। ਬਸ ਜੋ ਕਹਿਤਾ ਪੱਥਰ ਤੇ ਲਕੀਰ ਆ। ਮਾਸਟਰ ਜੀ, ਆ ਬਸ ਮੋੜ ਤੇ ਲਾ ਦਿਓ ਮੈਨੂੰ, ਲਾ ਦਿਓ ਲਾ ਦਿਓ, ਆ ਲਾ ਦਿਓ ਮਾਸਟਰ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਮਾਸਟਰ ਜੀ, ਬਸ ਇੱਥੇ ਹੀ ਜਾਣਾ ਸੀ ਮੈਂ। ਚੰਗਾ ਮਾਸਟਰ ਜੀ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਤੁਹਾਡਾ ਧੰਨਵਾਦ। ਮੈਂ ਸਾਰੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰਾਂ ਨੂੰ ਦੱਸਦਾ ਬਈ ਸਾਡੀ ਪਾਲੀ ਨੂੰ ਚੰਗਾ ਪਰਿਵਾਰ ਮਿਲ ਗਿਆ, ਚੰਗੇ ਬੰਦੇ ਨੇ, ਚੰਗਾ ਸੋਹਣਾ ਮੁੰਡਾ, ਰਿਸ਼ਤਾ ਪੱਕਾ ਕਰਤਾ। ਪਾਣੀ ਮਿਲੂਗਾ ਜੀ ਪੀਣ ਨੂੰ? ਤੈਨੂੰ ਕਿਤੇ ਮੈਂ ਲੈਮਨ ਠੰਡਾ ਨਾ ਪਲਾਦਾ, ਦਫਾ ਜਾ ਜੇ ਪਲੀ ਚੋਣਾ ਚਲੇ ਦਾ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਬਾਈ ਜੀ, ਜਿੰਦਰਾ ਲੱਗਾ ਪਿਆ, ਮਿੱਠਾ ਸਿੰਘ ਜੀ ਕਿੱਥੇ ਹੈ? ਉਹ ਤੇ ਟਰੱਕ ਤੇ ਸੰਗਤ ਲੈ ਕੇ ਪੌਂਟਾ ਸਾਹਿਬ ਗਏ ਹੈ। ਬਾਈ ਜੀ, ਕੋਈ ਕੰਮ ਸੀ, ਕੋਈ ਸੁੱਖ ਸੁਨੇਹਾ? ਭੈਣ ਜੀ, ਗੁੱਸਾ ਛੱਡ ਵੀ ਦਿਓ ਹੁਣ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖੇ ਹੁੰਦੀ ਹਾਂ। ਹੱਥ ਨਾ ਲਾਏ ਮੈਨੂੰ, ਚਾਰ ਗਿੱਠਾ ਭਰਾ ਕੇ ਬਹਿ ਨਾ, ਮੇਰਾ ਗੁੱਸਾ ਟਾਲਾ ਹੋਵੇ ਨਾ, ਮੈਂ ਕੁਝ ਖਾਵਾਂ ਪੀਵਾਂ ਜਦੋਂ ਤੱਕ ਤੇਰੇ ਵਾਲਾ ਨਾ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦੇ ਕੇ ਆਉਂਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। ਵੀਰ ਜੀ, ਮੈਂ ਇੰਨਾ ਕੁਛ ਬਣਾਈ ਬੈਠੀ ਹਾਂ, ਤੁਸੀਂ ਕੁਛ ਦੱਸ ਦਿਓ, ਉਹ 'ਚੋਂ ਕੁਛ ਖਾਓਗੇ? ਕੀ ਕੁਛ ਬਣਾਇਆ? ਨਾ, ਮਤਲਬ ਹੀ ਨਹੀਂ ਕੁਝ ਖਾ ਜਾਈਏ, ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਵਰਤੀ ਸਮਝੋ। ਬਾਪੂ ਜੀ, ਕੀ ਬਣਿਆ? ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਪਈ। ਆ ਸੁਣ ਲੋ, ਉਂਝ ਗੱਲ ਗੱਲ ਤੇ ਮੁੱਚ ਖੜੀ ਮੁੱਚ ਖੜੀ, ਉਂਝ ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਪਈ। ਮੇਰੀ ਹਿੰਮਤ ਵੇਖੋ ਤੂੰ ਫਿਰ। ਓ ਲੱਡੂ, ਚੱਲ ਪੁੱਤਾਂ ਚੁੱਕ ਚੋਲਾ। ਓ ਬੁਆ, ਕੀ ਹੋਇਆ ਤੈਨੂੰ? ਪਾਣੀ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਮੈਂ। ਤੇਰੇ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਓਏ ਕੰਨ ਖੋਲ ਦੇ, ਦੇ ਪਾਣੀ। ਲੈ ਬੁਆ ਪਾਣੀ। ਭੈਣ ਜੀ, ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਬੈਠਾ? ਓ ਵੀਰੇ, ਪਾਣੀ ਪਾ ਦੇ, ਪਾਣੀ ਗੋਲੀ ਪਾ। ਭੈਣ ਜੀ, ਸਾਰਾ ਕਸੂਰ ਮੇਰਾ ਹੀ ਆ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਾ ਮੇਰੇ ਘਰ ਤੇ ਹਾਂ ਕੀਤੀ ਆ। ਦੋ ਕ ਦਿਨ ਤਾਂ ਦਿਓ ਯਾਰ। ਬੇਬੇ, ਫਿਰ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਰਹੂੰਗਾ, ਬਾਪੂ ਕੋਲ। ਲੱਡੂ ਪੁੱਤ, ਬੈਠ ਉੱਥੇ, ਬਹਿ ਜਾ ਬਹਿ ਜਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਯਾਰ, ਮੈਂ ਕਰਦਾ ਕੁਛ। ਬੇਬੇ, ਫਿਰ ਸਮਾਨ ਟਰਾਲੀ ਕਦੋਂ ਕ ਭੇਜੀਏ? ਜਿੰਨੀ ਛੇਤੀ ਹੋ ਸਕੇ। ਚੰਗਾ ਲੱਡੂ, ਤੂੰ ਬੁੱਤ ਕਿਹੜੀ ਟਰਾਲੀ? ਬਾਬਲ ਨੇ ਕਿੰਨੇ ਚਾਵਾਂ ਨਾਲ ਧੀ ਪਰਦੇ ਸੁਣਤਾਰੀ ਸੀ। ਉਹ ਚੱਲ ਫਿਰ, ਇੱਕ ਦਿਨ ਤਾਂ ਦਿਓ। ਨਾ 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 ਭੂਆ, ਇੰਨੀ ਜ਼ਾਲਮ ਨਾ ਪਾਣਾ, ਅੱਜ ਦੀ ਰਾਤ ਤਾਂ ਦੇ ਦੇ ਵਿਚਾਰੇ ਬਾਪੂ, ਨਾਲੇ ਸਾਡਾ ਬਾਪੂ ਜ਼ੁਬਾਨ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਹੈ। ਭੂਆ, ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਣ ਕੀ ਗੱਲ। ਆ ਬੇਬੇ ਦੀ ਹਾਲਤ ਦੇਖ, ਆ
दिता जवाब होना चाहिए हो जूगा नहीं तो फिर आ बैठी हूं मैं इत्थे फिर ना कोई कवे मैनू बिल्कुल नहीं जब मननी मैं कहे दी लगी ना तैनू भी समझ चल नी खान पीन ली लिया कुछ हिली बैठी है गल्लां करनियां सौखियां उखे बोल बगाने मैं भाई तैं बुझी इन्नी आखनी रेंदी गुजी तैनू पता मैं कथों बोलना तू प्रौणिया जिथों मर्जी बोल पर मैं जेड़ा सवेरे कुड़ी आले नू ना करके आउणी है ओ सलाह दे सलाह ओ सलाह यार देख जोगा सिया तैनू मैं सलाह देवा हां हां भाई खादी पीती आले बंदे कोलों कदे सलाह ना लो जदों सलाह लो ना ते सोफी बंदे कोलों लो समझे ना तू दिने तक कही जांदा सी भी पहले दारू पिया मीट दी तारीख वा फिर सलाह बाहर आऊगी हुन कही जाना सोफी बंदे तो सलाह लेनी चाहिदी ओ तो मैं झूठ बोलया तैनू मैं गया कुकड़ ककड़ वड़ लूंगा पूरा गल सुन मेरे लिए यार रियाई से छोड़ दियो मैं रोटी नहीं खानी ओ सलाह देनी जेड़ी ना मैं सलाह की होया बापू होना की है सलाह लेनी सीगी कुड़ी आने ना करन बारे आ प्या लमिया तानी सियाने कहंदे ने जे कोई उड़जा कम लोट ना आवे छोटियां दी भी राय ले लेनी चाहिदी है ना हुण तू सलाह देवेगा मैनूं है हां चल दे दस बोल ओ बल्ले ओ पुत्रा आ ता यार कमाला करतियां ओ मैं ता तेनू दुआनी आला पड़ाका समझदा सी तू ता बंब निकलया मुंडिया ओ की रोला पै ओए पै जा प्रौणिया ओए पुत्रा क्या तू यार रेख च मेख मारी है सारा बोझ ही लाता अज सौ सुखदी नींद मेख वांगू ता पाली गड्डी पई है मेरे दिल च देखे नहीं मैं कुछ नहीं अपने तू जाके चाह फड़ाया सिर टक ला ते नाले सस्रीकाल बुला दी चंगा होया बीबी तू मैनू दसदा नहीं तो मैं जांदी ना गाल कढ़नी सी पड़े मुंह तेरे कमरे किसे थां दी तू ना आ जाई अच्छा चाह फड़ा के ना अंदर जाके कपड़े सांभ ली ठीक है
आजा पुत्त आजा लिया चाह। एदी की लोड़ सी जी, तुसी मूरे चकता लेनी है। आए किवें चक लेनी है? मैं गाली हो जी करनी है। सत श्री अकाल पुत्त। ए गुड्डी यही कुड़ी है जी? मारे भाग मेरे मुंडे ते मूर्त वर्गी कुड़ी हथों कढ ली बांदर ने। तुसी कुछ किया जी? नहीं जी नहीं, खान पीन तो पहला रब दा नां लै लैंदा। चंगी गल है जी, चंगी गल है। एक गल दसो जी मैनू, कोई मां बाप आपदी गौ वर्गी धी नू भला कोई खूह च धक्का देऊगा? ना जी ना, फिर मापे कहदे होए, ओह तां कसाई होए। सारे मापे यही चाहते है जी के अपनी धी वालों उन्होंने ठंडड़ी हवा आवे। बिल्कुल बिल्कुल, अजे तक तो काम ठंडा ही है। फिर तुसी भी चाहते होंगे? बिना शक। मेरा मुंडा पलिया भूआ कोले, ए थोनू भी पता है। मेरिया अखा तो ओले सी, मैनू नहीं लग्या पता। मुंडा मेरा एक नंबर का लौफर है, नशे पत्ते करदा, जुआ खेडदा, सारी सारी रात घरे नहीं वड़दा। मैनू तो वह किसे कुड़ी नाल भी चक्कर लगता, मैं किवें दसा? मैं उन्हां चो नहीं जिन्हों का मुंडा विगड़ जे तो वह कहें भी इनू विह दो सुधर जूगा ना। धियां सब दियां सांझियां हुंदियां जी। मैं जिहड़ी गल कहनी सी कहती, बस आपदी कुड़ी का रिश्ता मेरे मुंडे नूं ना करे। हाँ ये की मजाक है जी? मजाक नहीं जी, सच्चाई है। जे तुसी फिर भी रिश्ता करना है तो थोड़ी मर्जी, कर दिओ। हाँ मैं जिहड़ी जुबान कीती सी, मैं जुबान दा पक्का है ते मुच खड़ी है। हाँ फैसला थोड़े हाथ है। फैसला तो तुसी सुनाई दिता है, धन्यवाद। हले डुले बेरां दा कुछ बहुता विगड़िया नहीं सी, शुक्र रब दा गल बाली वधी नहीं सी होई। सत श्री अकाल। सत श्री अकाल जी। गल ओनी भी नहीं वधी जिन्नी मैं सोची। मेरे हिसाब नाल तुसी कुछ कहा जी? नहीं नहीं जी, तुरन तो पहला भी रब का नाम लै लईदा जी। बच गए बच गए। बड़ा टाइम लाता। वाह भाई, क्या मोर्चा बंदी कीती है। ओए खाली हाथ बैठे हो, कोई अपने हाथ च डंडा फड़ो, कृपाण फड़ो, कोई मेरे गिट्टे छांगो, गोडे भन्नो, धौण वड्डो मेरी। क्यों बापू, मेरे आला फार्मूला कम नहीं आया? इत्थे मेरी तुसी मौला मौला कराई पई सी, उत्थे मेरी कुड़ी आले मूहरे अल्लाह अल्लाह होई पई सी। ओए पुत्रा, ओए तेरा ही फार्मूला कम आया। इहदा मतलब ना होगी? ओ मैं क्या, तू ना दी गल करदा, नुक्कर भी होगी। ओ बल्ले भूआ, जल्दी रह, बनाती गल। हाँ भी प्रौणिया, तू दस भी केड़ा रिश्ता पक्का कीता सी, लिया दिखा केड़ी कुड़ी है, कित्थों दे बंदे है, केड़ा पिंड है, जमीन किन्नी है, दिखा कुड़ी दी फोटो, करिए मुंडे दा व्याह। तुसी भी केड़ी पुछ गिछ लेके बह गए हो, इन्हां ने जेड़ा सोचा होना ठीक ठाक ही सोचा होना। आपां इन्हां दे नाल चल रहे हां, कुड़ी नूं झट मंगड़ी पट व्याह वाली गल करके घरे लियाउने आ चुन्नी चढ़ा के। बस केड़ा रिश्ता, किन्नी जमीन, कुआ, केड़ी कुड़ी तां नहीं गल बोल। मर जाई तू कि 99 दा चक्कर पा के बह गई है, दो दिन हो गए तेरे चौंके बैठी नु है। उधर मेरा डंगर बच्चा भुखा बद्दा, मेनू सारा पिंड सरपंच नी बनाउन नु फिरदा, उठे मैं सरपंच नी बनना। तू की गल्ला मारी जानी, कुड़ी वेखन जाना, फेर करेंगे काम दिया गल्ला। आजी केरा तू भी पिंड तोरो फिरती पिंड मार सेल्फ है। कुड़ी हुण ता सारा कुत्ती कचीरा निपड़या सी, हुण रह पैंदे मुड़के मार दे केड़ा, पिंड काम बहुत है। चलो चलो चल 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 चल, फेर ओही गल्ला फेर हो गई, हुण भजू भजू करी जांदे आ।
पाली दी फोटो इत्थे किवें बेबे आ फोटो ओहो तेरे प्यो दा भी ना सरिया पिया कुड़ी आले ने जवाब तो दिया आ फोटो नहीं मोड़ के आया फड़ा इधर चुल्हे च डा के आवा सारे स्यापा तो एदा चुल्हे च डा देना जुवे देखदा जाई जीत करदा घोटना मारगा ना तेरे सिर च वधाणी चीरा पा दिया तेरा ते ओ हाल हो गया मर जो चिड़ियो जीपो चिड़िया वैसे बेबे आ गल भी उरी बनी हूं ना चिड़ी बेचारी की करे ठंडा पानी पी मरे करावा तेनू बेच नंबरदारी चल अंदर पड़ो लजिया ना होवे ते बेबे गया ता तेरे तिया जाना करी तू ए टुटा शतरंगू वादा जाना ओ भाई तन कुरे जे थोड़े घर दा मसला हल हो गया होवे ता आपा सरपंची दा ही मसला हल कर लिए आए भाई जी पुआ सामने ना आई मेरे मैं तेनू दसा सच्ची गल जी चाची लड्डुआं दी तैयारी कर अद्धे तो ज्यादा पिंड दी सहमति तेरे नाल है होर की चाची परसों पा के सरपंची दे हार ते बजा देने ढोल बड़ी मेहरबानी भाई पर कई वारी ढोल दा पुड़ा पाड़ दिया पता नहीं लगदा मेरे अंदर ते सरपंची दे कीड़े ही आ परंबो दे अंदर मैं पक्ष की गल की कुछ नहीं अमलिया तेनू नहीं गया आ मुंडे नूं घूर दित्ती माड़ी जी और जीत चल पो तू बाद च कर दे गल आपां बेफिकर रहो तुसीं मैथों तां पहला ही वधाइयां लै भी लो ते वधाइयां दे भी दिओ ते मैं तां जाके आपदा करां वसीला ओए अमलिया तू पिंड च रहना के नहीं रहना रहना भाई रहना चंगा जी सचड़ी का चंगा भी हुन ताडे ते डोरियां भराओ आ भाई आओ पाओ तो ही मज्जा नु दाना दूध चोल लिए मैं बाल्टी लेके आई पुआ वीरे कदे तंदूर च फसे कुत्ता देखिए ओए हाय मार दो ओए वैसे बापू तेनू की लगदा बणू गल चुप कर रोटी खा वैसे बापू एक गल है जे हरजीत वीरे दी थां ते मैं हुंदा ना ते तुसी मैनू कुड़ी दी फोटो दिखाई हुंदी मतलब झट फड़ लेनी सी अपने दानी बगानी दी चला चला के बजदी हना बेबे करावा तेरे आनंद कारज एड्डी भी वैसे की खाली है की कहा अब कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं खादी नहीं रोटी तू क्या ओए ओनु भूख नहीं दुख है भूख सारा कुछ पला देंदी है जदों लगी ना बब्बर नु आपे खाऊगा आ पई है भूख नहीं नु तू चुप नहीं सी रह सकती कुछ नहीं हुंदा
ਹੁਣੇ ਆਇਆ ਖਲੋਤਾ। ਗਿਆਨੀ ਪਿੱਛੇ ਮੁੜ ਆਇਆ ਮਿਰਜਿਆ। ਵੇਖਾਂ ਕਿੱਦਾਂ ਤਖਤੇ ਭੰਨਦਾ। ਇੱਕ ਮੈਨੂੰ ਸਰਪੰਚੀ ਦਾ ਬੋਝ ਆ, ਉੱਤੋਂ ਇਹਨੇ ਲਿਆ ਕੇ ਆਪਣਾ ਗੱਡਾ ਫਸਾਤਾ ਵਿੱਚ। ਸਮਝ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ ਕੀ ਕਰਾਂ। ਜੇ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਨਹੀਂ ਕੁਛ ਹੁੰਦਾ ਫਿਰ ਮੈਂ ਲੱਭਾਂ ਕੁਛ ਸਕੀਮ। ਦੇਵਾਂ ਤੈਨੂੰ ਸਰਪੰਚੀ। ਸਰਪੰਚੀ ਤਾਂ ਮੈਂ ਲੈਣੀ ਹੀ ਲੈਣੀ ਹੈ, ਇਹਦੇ 'ਚ ਮੇਰਾ ਕੋਈ ਲਾਲਚ ਨਹੀਂ। ਮੈਂ ਧੰਨ ਕੌਰ ਨਾਲੋਂ ਉਮਰ 'ਚ ਵੀ ਸਿਆਣੀ ਹਾਂ ਅਤੇ ਪਿੰਡ ਦੇ ਹਿੱਤ 'ਚ ਸੋਚਦੀ ਵੀ ਸਭ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਹਾਂ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਲੋਕ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿ ਅੱਧੇ ਤੋਂ ਵੱਧ ਪਿੰਡ ਧੰਨ ਕੌਰ ਨੂੰ ਸਹਿਮਤੀ ਦੇਣ ਲਈ ਫਿਰਦਾ। ਸਾਡੀ ਤਾਂ ਸਹਿਮਤੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੀ ਅੰਬੋ, ਪਰ ਅਸੀਂ ਤਾਂ ਜੋ ਪਿੰਡ 'ਚ ਸੁਣਿਆ ਉਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ। ਅੰਬੋ, ਇੱਕ ਤਾਂ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਵਿੱਚ ਸਰਪੰਚੀ ਦੀ ਚੋਣ ਸਰਬਸੰਮਤੀ ਨਾਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਤੇ ਜੇ ਕਿਤੇ ਵੋਟਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਫਿਰ ਆਪਾਂ ਕੋਈ ਖੇਡ ਖੇਡ ਦਿੰਦੇ। ਬਈ ਪਿੰਡ ਵਾਲੇ ਚਾਹੇ ਕੁਛ ਵੀ ਕਹਿਣ, ਸਾਡੀ ਅੰਬੋ ਦੀ ਜਿੱਤ ਤਾਂ ਪੱਕੀ ਆ। ਬਾਕੀ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ, ਅੱਗੇ ਤੇਰੇ ਭਾਗ ਲੱਛੀਏ। ਐਡੀ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਲੱਛੀ ਦੇ ਭਾਗ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਜੇ ਹੋਊਗੀ ਕਰਮਚ ਸਰਪੰਚੀ ਤਾਂ ਕੋਈ ਮਾਈ ਦਾ ਲਾਲ ਖੋ ਵੀ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਰੱਬ ਕਰੇ ਮਿਹਰ ਹੋ ਲੈਣ ਦਿਓ ਸਵੇਰ। ਉੱਥੇ ਰੱਖੀਏ ਚੌਂਕੇ 'ਚ ਬਣਾ ਕੇ ਪੀਲਾ। ਚੰਗਾ ਪੀ ਲੈਂਦਾ। ਨਾਲੇ ਇਹਨੂੰ ਠਾ ਵੱਡੇ ਨੂੰ ਵੀ, ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਹਿ ਚਾਹ ਪੀ ਲੈ। ਨਾਲੇ ਦੋਵੇਂ ਭਰਾ ਜਾ ਕੇ ਨਾ ਆਪਣੇ ਪਿਓ ਦੀ ਵੀ ਚਾਹ ਦੇ ਕੇ ਆਓ। ਸੁਦੇਹਾ ਦਾ ਗਿਆ ਉਹ, ਪਾਣੀ ਦੀ ਵਾਰੀ ਅੱਜ ਆਪਣੀ। ਚੰਗਾ ਬੇਬੇ, ਵੀਰਾ ਤਾਂ ਕਮਰੇ 'ਚ ਭੋਰਾ ਵੀ ਹੈ ਨੀ। ਹੈ ਹੈਨੀ? ਲੈ, ਉਹਦਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਇੱਥੇ, ਨਾ ਚਾਹ ਨਾ ਪਾਣੀ। ਬਿਨਾਂ ਦੱਸਿਆ ਕਿੱਥੇ ਚਲਾ ਗਿਆ? ਅੱਗੇ ਤਾਂ ਕਦੀ ਮੈਨੂੰ ਬਿਨਾਂ ਪੁੱਛਿਆ ਕਿਤੇ ਗਿਆ ਨਹੀਂ। ਬੇਬੇ, ਰਾਤ ਕੁੜੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਤੋਂ ਮੂੰਹ ਜਿਹਾ ਵੱਟੀ ਫਿਰਦਾ ਸੀ, ਕਿਤੇ ਗੁੱਸੇ ਚ ਆ ਕੇ ਮਿਸਤਰੀਆਂ ਦੇ ਮੁੰਡੇ ਵਾਂਗੂ ਉਨੀ ਇੱਕੀ ਨਾ ਕਰ ਜੇ। ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਭਾਖਿਆ ਕਰਦਾ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ, ਕੋ ਚੱਜ ਦੇ ਬੋਲ ਕੱਢ ਲੈ ਮੂੰਹੋਂ। ਓ ਧੰਨ ਕਰੇ, ਓ ਰਸਾ ਕਿੱਥੇ ਆ, ਓ ਰਸਾ ਕਿੱਥੇ ਆ ਓਏ, ਓਏ ਓ ਖੂਜ ਡਿੱਗ ਪਿਆ ਓਏ, ਓਏ ਕੌਣ ਖੂਜ ਡਿੱਗ ਪਿਆ, ਕੌਣ ਡਿੱਗ ਪਿਆ ਖੂਜ, ਓਏ ਮੇਰਾ ਜਿੰਦਾ ਗਿਆ। ਕਿਉਂ ਨਾ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਆਣ ਪਾਈ ਜਾਨੀ ਆ, ਕੀ ਹੋਇਆ? ਓ ਨੰਦੂ ਦਾ ਕੁੱਤਾ ਡਿੱਗ ਪਿਆ ਖੂਜ, ਉਹਨੂੰ ਬਾਹਰ ਕੱਢਣਾ। ਬੜੇ ਬੂ ਤੇ ਰੱਖ ਲੈਣਿਆ, ਐ ਤੇ ਦੱਸ ਹਰਜੀਤ ਖੇਤ ਨਹੀਂ ਆਇਆ? ਓਏ ਉਹ ਨਹੀਂ ਆਇਆ, ਮੇਰੀ ਰੋਟੀ ਭੇਜਦੀ ਨਾਲੇ ਚਾਹ ਭੇਜਦੀ ਖੇਤ। ਰੋਟੀ ਦੀ ਲੱਗੀ ਰਹਿੰਦੀ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੇ ਗਿਆ ਹੋਣਾ। ਵੇ ਹਰਜੀਤੇ, ਕਿੱਥੇ ਗਿਆ ਸਾ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ, ਉਹ ਵੀ ਮੈਨੂੰ ਬਿਨਾਂ ਦੱਸਿਆ। ਪੈਰੀ ਪੈਣੀ ਅੰਬੋ, ਜ਼ਿਆਦਾ ਪੈਰੀ ਪੈ ਜਾ ਜਾਂ ਮੁੰਡੇ ਦੇ ਗਲ ਪੈ ਜਾ। ਰੇਲ ਦੀ ਪਟਰੀ ਤੇ ਪਿਆ ਸੀ, ਛਿੰਨੇ ਦੀ ਨਿਗਾਹ ਪੈ ਗਈ ਇਹਨੂੰ, ਤੂੰ ਘੁੜੀਸ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਇਆ। ਮੁੰਡੇ ਨੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਸਾਰਾ ਰੋਣਾ ਰੋਤਾ। ਹੁਣ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਤੋਂ ਲੁਕੀ ਛਿਪੀ ਹੋਵੇ ਨਾ ਭਾਈ। ਕਿਉਂ ਤੁਸੀਂ ਜਵਾਨ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਹੱਥੋਂ ਗਾਉਣਾ ਮੇਰੇ ਹੁੰਦੇ? ਕਿੱਡਾ ਵੱਡਾ ਕੰਮ ਹੈ ਨੀ। ਜੇ ਮੈਂ ਕੁੜੀ ਦੇ ਪਿਓ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਕਹਾਂ, ਉਹਦੀ ਕੀ ਮਜਾਲ, ਮੇਰਾ ਕਿਹਾ ਮੋੜ ਦੇ। ਬਾਕੀ ਭਾਈ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਫੋਕੀ ਹੈਂਕੜ ਪਿੱਛੇ ਮੁੰਡੇ ਦੀ ਬਲੀ ਦੇਣੀ ਹੈ, ਤੁਹਾਡੀ ਮਰਜ਼ੀ। ਆਏ ਕੀ ਝਾਕਦੀ ਹੈ ਮੁੰਡੇ ਕੰਨੀ, ਮਾਰਨਾ ਤਾਂ ਨਹੀਂ? ਆ ਬੈਠ ਮੇਰੇ ਕੋਲ, ਆ ਜਾ। ਮੈਂ ਜਦੋਂ ਗੱਲ ਸੁਣੀ
कुड़े मैनू तो चा चढ़ गया। मैं कहा मैं ते धनकुर मामा धीआं वांगू वरतदियां सी, हुण साडी रिश्तेदारी हो जूगी, दो घर कट्ठे हो जाणगे, नाले सरपंची भी अपने ही घरे रहूगी। देख मैनू पता धनकुरे तू मेरा किन्ना मान कर दी है, तू मैनू ही मूहरे रखना है। ले अंबो पानी ले पुत, ले ठंडा पानी पी ते मेरी गल नू ठंडे दिमाग नाल सोची। एक वादा मैं तेरे नाल कर दी, अगले 5 साल नू मैं तेरे हक च खड़ूंगी, बाकी गजन सिंह नाल सलाह कर ली, ठीक है? चल मुंडिया मैनू छड्ड के आ भाई। आ जा अंबो। बेबे बना ला रोटी, भूख लगी है। फिर मैं की करा, पकाओ ते खाओ। सारे तेरे बोड़े पाए होया भाई, तू ही छड़ दे ब्याली जिद। बापू तू ही समझा, तेनू नहीं लगी यार भूख। ओ तनकुरे क्यों भुखिया मार दी, उठ ला रोटी। देख नाले जे तू अंबों सहमति देती अद्धी सरपंचनी तो तू ही बन जाना, पर ये हरजीते दे हाथों जे मौका लंघ गया ना मुड़ के वेला दे हाथ नहीं आना, मन जा। इन्हां दे हीर रांझे दे किस्से च मेरी सरपंची ते गई ना, उत्तों इहदा प्यो अग दी नाल उहनू कौन छेड़ू। उहनू मैं मना लूं, तू अंबों वाला मसला हल कर। अच्छा इहदी कहानी ते सिरे लग जू, मैनू सरपंचनी कह के कौन बुलाऊ। ओया वेखो मैं तेनू दिन च 50 वारी सरपंचनी कह दिया करूं, सरपंचनी सरपंचनी सरपंचनी। बेबे मैं भी कह दिया करूं सरपंचनी सरपंचनी सरपंचनी। तू चुप कर वे, 100 हथ रस्सा सिरे ते गंड, मैं नहीं सरपंची छड़नी। कमलीए जे अपना हरजीता ही खुश नहीं है तो यह सरपंची अपने किस काम दी, मन जा। मेरी भी एक शर्त आ, फिर बौटी तो पानी मैं वार के पीऊं। ओ तू पावे पानी दा टब वार के पी ली। ओ गल सुना है, मेरी भी एक शर्त है। ओए हरजीतिया ए भूआ तेरी पी के मैनू कदे ललकरा नहीं मारन दिंदी, ते पुत्रा तेरे व्याह ते जट ने ललकरा मारना ही मारना। मैं तो पहले ही धनकौर नू कहा सी आऊगी मिठे पोचे मारन, मारगी ना रातों रात है। आ सुन लो नवी सरपंचनी दा भाषण। सुन दे जे सुन देंगे ते ताई सुनांगे। पिंड वासियो मैनू सरपंचनी बनाउण वास्ते
जेड़ी तुसी मैनू सहमति दित्ती है उस लई मैं तुहाडा बहुत बहुत धन्नवाद करदी हां। ते मैं धन्नवाद करदी हां अपनी धीआं वर्गी धन कौर दा जिसने अपनी सारी सेवा लेखे ला के मैनू सहमति दित्ती है। मैं ते मेरी धी धन कौर पंचायत दे जिन्ने भी काम होणगे असी रल के करांगे। मेरा काम मैं कदों मुकर दिया भावें हार पे पवाए लै जा धन कुरे मना आपदे भरा गब्बर सिंह नू चल तड़के कुड़ी वाले दे घर चलीए। ना पाइया उदो तो तू बड़ा जौना मोड़ सामने वेख उदो तो तू बड़ा जौना मोड़ बनया बैठा सीगा हैं ते भैन मेरी फूलन देवी अखे जी हमने जुबान दी है अभी रिश्ता तड़वाओ आज तो तुसी दोवां जाने ने जमाई हद करती। मैं पिंड दे बाहर आके कही जाना भी ये ओही पिंड है जिथे मैं कुड़ी वाले नू ना करके गया। अखे ना ना वीरा तेरा दिमाग नहीं काम कर रहा लिया के इत्थे मैनू बार मूहरे खड़ा करता फिर मैं कहा भी ये कुड़ी वाले दे घर है अखे नहीं तू अंदर चल देख दे देखना की है हुण तां जिहड़ा कुछ देखणगे अकले ही देखणगे तुसी आपदे हड्डां ते लोकड़ बन लो मैं दस्सदा तुहानू क्यों घबराई जाना। मैं ते तेरी भैण ने अंबू जयकुर नूं जबान फड़ाई सी भी रिश्ता उत्थे होगा जिथे ओह चाहुंदी आ क्यों तन करे इन्नी गल। हाँ ते होर नाले सानूं थोड़ा पता सी भी ये ओह घर आ जिथे असीं रिश्ते लई जवाब दवाउण लगे आ अगली हुण पिंड दी सरपंचनी आ सानूं पिंडों दे शनकाला दे दूगी मुड़के आके बह जांगे तेरे चौंके ते फिर चंगा रही मुड़के भावें सारा पिंड कवे भी सोरे कर जवाई कुत्ता डरा लो तुसी ओ जोगा सिंह ता ना उधर जोगा ना उधर जोगा ओ मैं हुण उसे जुबान नाल किवें कहां इन्हां नूं के मेरे मुंडे वास्ते आपदी कुड़ी दा रिश्ता दे दिओ जिहड़ी जुबान नाल मैं ना करके गया समझा दिओ मैनूं। तूं कुछ नहीं कहना सारा कुछ मैं कहूंगी बस तू हूं हां करी जाई विच ਐਵੇਂ ਹੂੰ ਹਾਂ ਕਰੀ ਜਾਵਾਂ ਉਹ ਗੱਲ ਕਿੱਧਰ ਜਾਊ ਕਿ ਮੇਰੀ ਜ਼ੁਬਾਨ ਪੱਕੀ ਤੇ ਮੁੱਛ ਖੜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੇਖ ਭਾਈ ਜੈਬ ਸਿਆਂ ਜਿਹੜੀ ਸੱਚਾਈ ਸੀ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਤੀ ਹੁਣ ਤੂੰ ਦੱਸ ਤੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦਾ। ਭੈਣ ਜੀ ਮੈਂ ਸਾਰੀ ਗੱਲ ਤੁਹਾਡੀ ਮੰਨ ਲਈ ਪਰ ਆਹ ਗੱਲ ਤਾਂ ਨਾ ਕਿਤੇ ਦੇਖੀ ਨਾ ਪੜ੍ਹੀ ਨਾ ਸੁਣੀ। ਪਿਓ ਨੇ ਰਿਸ਼ਤਾ ਪੱਕਾ ਕੀਤਾ ਹੋਵੇ ਉਹੀ ਪਿਓ ਆਪਦੇ ਪੁੱਤ ਦੀਆਂ ਬਦਕੋਈਆਂ ਕਰਕੇ ਰਿਸ਼ਤਾ ਤੋੜ ਦੇਵੇ ਫਿਰ ਉਹੀ ਪਿਓ ਦੁਬਾਰਾ ਮੰਗਣ ਆ ਗਿਆ ਰਿਸ਼ਤਾ ਇਹ ਤਾਂ ਭੈਣ ਜੀ ਫਿਰ ਕੋਈ ਮੁੱਛ ਖੜੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਾ ਹੋਈ। ਮੈਂ ਸਾਰਾ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਜਿਹਾ ਲਾ ਕੇ ਵੇਖ ਲਿਆ ਵੀ ਉਦੋਂ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਵੀ ਮੁੰਡਾ ਨਸ਼ੇੜੀ ਹੈ ਤੇ ਨਾਲੇ ਕੁੜੀ ਕੜੀ ਵਾਲਾ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਦੱਸੋ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਕਿ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਸੀ। ਹਾਂ ਹਾਂ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਮੈਂ ਜ਼ੁਬਾਨ ਦਾ ਪੱਕਾ ਤੇ ਮੁੱਛ ਮੇਰੀ ਖੜੀ ਇਹਨੇ ਤਾਂ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਜੇ ਆਪਦੀ ਕੁੜੀ ਨੂੰ ਡੋਬਣਾ ਮੇਰੇ ਪੁੱਤ ਨਾਲ ਰਿਸ਼ਤਾ ਕਰ ਦੋ ਇਹ ਤਾਂ ਕੋਈ ਮੁੱਛ ਖੜੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਾ ਨਾ ਹੋਈ। ਭਾਈ ਕੀ ਕਰਦਾ ਕਦੀ ਮੁੱਛਦਾ ਕਦੀ ਠਾ ਮੈਂ ਗੱਲਾਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਕੀ ਕੁਸਰ ਮੁਸਰ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਦੋਨੋਂ ਭੈਣ ਭਰਾ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ ਖੁੱਲ ਕੇ ਕਰੋ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਮੈਂ ਜੋ ਬੈਠੀ ਹਾਂ। ਨਹੀਂ ਅੰਬੋ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿਣ ਲੱਗੀ ਸਾਂ ਮੇਰਾ ਭਰਾ ਨਾ ਦਿਮਾਗੀ ਤੌਰ ਤੇ ਬਹੁਤਾ ਠੀਕ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦਾ ਕਦੀ ਕਦੀ ਦੌਰੇ ਪੈਂਦੇ ਨੇ ਵਿਚਾਰੇ ਨੂੰ ਸਬਰ ਕਰ ਵੀਰਾ ਸਬਰ ਕਰ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਭਾਈ ਆਪਣਾ ਰੋਣਾ ਰੋਈ ਜਾਂਦੇ ਹੋ ਕਿ ਮੁੰਡੇ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਨੂੰ ਨਾ ਕਰ ਗਿਆ ਇਹ ਤਾਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੌਰੇ ਦੇ ਲੋਰ 'ਚ ਆਪਣੇ ਸਹੁਰੀ ਜਾ ਕੇ ਕਹਿ ਆਇਆ ਸੀ ਵੀ ਮੇਰਾ ਚਾਲ ਚੱਲਣ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈ ਆਪਣੀ ਕੁੜੀ ਵਾਪਸ ਲੈ ਆਓ ਕਿਤੇ ਹੋਰ ਤੌਰ ਦਿਓ ਸਬਰ ਕਰ ਵੀਰਾ ਸਬਰ ਕਰ। ਭੈਣ ਜੀ ਜਿੰਨਾ ਕੁ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਵਰਤਿਆ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹੀ ਕੋਈ ਬਿਮਾਰੀ ਹੋਊ ਪੜ੍ਹੇ ਲਿਖੇ ਬੰਦੇ ਹੈ। ਮੈਂ ਸਾਰਾ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਜਿਹਾ ਲਾ ਕੇ ਵੇਖ ਲਿਆ ਵੀ ਇਹ ਕਾਲਾ ਮਾਲਾ ਜਿਹਾ ਮੇਰੀ ਸਮਝ ਚੋਂ ਤਾਂ ਬਾਹਰ ਹੈ ਬਈ। ਦੇਖ ਭਾਈ ਇਹ ਸਮਝ ਨੂੰ ਸਮਝਾਉਣ ਵਾਲੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਮੈਂ ਆਈ ਹਾਂ ਕਿਸੇ ਗੱਲ ਕਰਕੇ ਆਈ ਹਾਂ
मैं थोड़े दोनों परिवारों का रिश्ता गंढन आई हाँ। जोगा सिंह ने जो कुछ भी कहा ना उहदियां गल्लां ते पा मिट्टी। मुंडा मेरे सामने आपकी भूआ को रह के पलिया, जे मुंडे च कोई खोट होवे मैनू नीवें थां बिठा लिओ। अगे भाई तेरी मर्जी है। ओहो जदों दे तुसी आए हो ना कुछ खाने हो ना पीने हो ना बोलदे हो ना जान लगे कुछ दस के गए हो। भाई मैनू भी पता लगना चाहिदा कुछ हो कि नहीं है। क्यों भैन गल सुन जोगा सिंह, आखिर सारी गल दस्सी सरना। मैं तो कहनी हाँ जो हो गया जिथे हो गया वधिया हो गया, छड्डो हुण। हाय हाय मैनू भी कुछ पता लगे। गल ये है सुरजीत कोरे, जेड़ी कुड़ी तू पसंद कीती सी ना ते जिथे अपने हरजीते दा रिश्ता टुट्टिया सी ओए उत्थे फेर जुड़ गया। कोठे ते स्पीकर लावांगे नी दिल दी रीज पुगावांगे, दिल दी रीज पुगावांगे। कोठे ते स्पीकर लावांगे नी दिल दी रीज पुगावांगे। जाना नी ता चक्या नी जद कुंड मुकड़े तो चकूंगा। मासी हम तेरा व्याह हो जूगा, हम तू चले जाएंगी मासी मैं कल्ली रह जूं। किथे व्याह की देना होगा? मैनू नहीं पता, चुप करके बैठ जा। तिया ते गऊआं दे संगल मापे जी दे हाथ फड़ा दन उत्थे टुटना ही पैंदा है। आ देखता फोटो चाची आ कौन है? नहीं होर कौन है, पाली जी दी ना मंगी हुई है। अच्छा होर की?
चाची मुंडा ते बहुत सोहना ना, मेरी ती माड़ी लखा चो इक्का लखा चो। सही गल्ल, पर इने ना हाले फोटो देखी नी तां कड़पी पई है। तू जाके दिखा के आ, जा भज के जा, किते दा बापू ही ना आजवे। हुणे जानी आ। अच्छा जी, पाली भैन दा रिश्ता भी पक्का हो गया ते सानू पता ही नहीं। ऊ पाली है तू भागा वाली, तेनू मुंडा जो इना सोहना मिलिया, देखी पासे कर लो। ये फोटो हाय मैं मर गई। पूरा फड़ाओ फोटो, मुंडे नू नजर लाऊंगी आ, नाले कुड़ियां नी बाली फोटो फोटो वेदियां आंदियां। थोनू मैं दसा, आ मुंडे दी फोटो लुको के रखनी पैनी है। मामा कड़ा मजा ना होवे तां फोटो भी सवार के देख नहीं दित्ती। तैनू लाने दारनिए नी जट फुल्लां वांगू रखूगा, तैनू लाने। हाँ भाई, नवाब साहब अज किधर चले तैयार होके? बापू उहदा टाइम जिहा होया पिया। उहदा टाइम कीदा ओए? मेरा मतलब फिल्म दा। फिल्म? केड़ी फिल्म? हाँ, कैंची कपड़ा और मशीन नवी आई है। ओए कपड़ा मशीन जा आपदा फेर करी, पहला जड़े मैं दो चार काम करने आ ओ करवा के आ मेरे नाल। ओए दो चार दिन वास्ते तू घरे आउणा है, ओही तू मेरे नाल हाथ नहीं बटाउंदा। बापू तेरा जाना जरूरी है। ते पुत तेरा जाना जरूरी है, है? चल बापू आजा बैठ पीछे। खड़ जा, चोगा सिंह दी एवें तां नहीं गुड्डी चढ़ी। ओए जुबान दा पक्का ते अगे पता है बापू मुच खड़ी। हां आजा ਤੁਸੀਂ ਆੜਤੀਆਂ ਕੋਲੇ ਜਾ ਕੇ ਫਿਰ ਸੁਨਿਆਰਿਆਂ ਦੇ ਵੀ ਜਾ ਆਈਓ, ਲੰਡੇ ਵਾਲਿਆਂ ਤੋਂ ਬਣਾਉਣੀਆਂ ਪਟੂਮਾ। ਓ ਭਗਵਾਨੇ, ਹੁਣ ਤਾਂ ਹਰਜੀਤੇ ਦੇ ਵਿਆਹ ਤੱਕ ਨਾ ਓ ਲੈ ਓ ਲੰਡਿਆਂ ਵਾਲਿਆ, ਦੇ ਓ ਲੰਡਿਆਂ ਵਾਲਿਆ, ਇਹੀ ਚੱਲੀ ਜਾ। ਆ ਜਾ ਬਾਪੂ, ਓਏ ਆਉਣਾ, ਚੱਲ ਓ ਲੰਡਿਆਂ ਵਾਲਿਆ। ਚੱਲ। ਅੱਛਾ ਮੈਂ ਸੋਚਦੀ ਸੀ ਜੇ ਮੁੰਡੇ ਵਾਲੇ ਵੱਲੋਂ ਗੰਢ ਆ ਜਾਂਦੀ ਵਿਆਹ ਦੀ ਬਾਪੂ ਆ ਜਾ ਹੁਣ। ਓਏ ਆਉਣਾ, ਕੰਮ ਤਾਂ ਕਰਨ ਦੇ ਮੈਨੂੰ, ਮੇਰਾ ਟਾਈਮ ਹੋਈ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਆ ਕਾਹਦਾ ਟਾਈਮ ਹੋਏ? ਪਟਵਾਰੀ ਸਾਹਿਬ ਇੱਧਰ ਦੇ, ਇਹ ਉਹ ਫਿਲਮ ਦਾ ਨੰਬਰ 1। ਓਏ ਫਿਲਮ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ, ਪਹਿਲਾਂ ਕੰਮ ਤਾਂ ਕਰਨ ਦੇ। ਫਿਲਮ ਕੈਂਚੀ ਕੱਪੜਾ ਮਕਾਨ ਹੀ ਸੂਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਇਹਨਾਂ ਦਾ। ਓਏ ਕਿੱਧਰ ਚੱਲਿਆ? ਓਏ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤਾਂ ਸੁਣ। ਇਹ ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਫਿਲਮਾਂ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ, ਪਿਓ ਨੂੰ ਖੜੇ ਨੂੰ ਛੱਡ ਗਿਆ ਹੈ। ਪੁੱਤ ਆ ਜਾ ਘਰੇ, ਦਿੰਨਾ ਤੇਰੀ ਕੈਂਚੀ ਦੇ ਮਸ਼ੀਨ ਨੂੰ ਤੇਲ। ਹੈ ਨੀ ਆ ਗਈ। ਕੀ ਦੇਖਦਾ ਅੱਖਾਂ ਪੜ ਪੜ ਕੇ? ਜਿਹਨੂੰ ਲੱਭਦਾ ਨਾ ਉਹ ਹਟਾ ਲਈ ਸਿਲਾਈ ਸੈਂਟਰ ਚੋਂ, ਵਿਆਹ ਰੱਖਤਾ ਉਹਦਾ। ਉਹ ਤਾਂ ਜੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਆਉਦਾ, ਸਾਡਾ ਰਿਸ਼ਤਾ ਪੱਕਾ। ਗੱਲੇ ਨਹੀਂ ਸੁਣੀ, ਪਰ ਇਹ ਕਮੜੀ ਕੀ ਜਾਣੇ, ਪਾਲੀ ਨੂੰ ਵੇਖੇ ਬਿਨਾ ਨਾ ਚੈਨ ਹੈ ਨਾ ਰਾਤਾਂ ਨੂੰ ਨੀਂਦ ਹੈ। Thank you.
हाय तू बेबी जाओ मुंडा जेड़ा चरनो नु चोरी चोरी मिल आउंदा है आ की ओ केड़ी चरनो यार मैं चरनो नु नहीं मैं ता दस और किनू मिलना आता सी हम तेरे जवान क्यों ताल जोड़ने लग गई सारी रात बन के रखो इनू तड़के पंचायत नाल गल करके थाने फड़ावांगे चल तोरे चलो चलो ले चलो इनू जिवें गंद पाया पिंड चले हैं हरजीता फड़िया गया जेड़े पिंड च मंगिया सी तेनू किवें पता है मैनू तां सरपंच साहब ने दस्या ते मैं सुनेहा लैके आ गया ਬਈ ਪਿੰਡ ਵਾਲਿਓ ਆ ਮੁੰਡਾ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਗਲਤ ਹਰਕਤ ਕਰਦਾ ਫੜਿਆ ਗਿਆ ਹੁਣ ਪਿੰਡ ਦੀ ਪੰਚਾਇਤ ਤੇ ਮੁੰਡੇ ਦਾ ਪਿਓ ਆਏ ਬੈਠੇ ਐ ਚਲੋ ਜੋ ਹੋਣਾ ਸੀ ਉਹ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਪਿੰਡ ਦੀ ਪੰਚਾਇਤ ਤੇ ਮੁੰਡੇ ਦਾ ਪਿਓ ਸਾਨੂੰ ਲਿਖ ਕੇ ਦੇਵੇ ਬਈ ਜੇ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਪਿੰਡ ਦੀ ਜੂਹ ਦੇ ਵਿੱਚ ਨਜ਼ਰ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਆਪਦੀ ਕੀਤੀ ਪਾਊਗਾ ਕਿਉਂ ਬਈ ਮੁੰਡਿਓ ਮਨਜ਼ੂਰ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ ਜੋ ਤੁਸੀਂ ਫੈਸਲਾ ਕਰਤਾ ਠੀਕ ਹੈ ਪਰ ਜੇ ਦੁਬਾਰਾ ਇਹਨੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਹਰਕਤ ਕੀਤੀ ਨਾ ਫਿਰ ਗੱਲ ਇਉਂ ਨਹੀਂ ਮੁੱਕਣੀ ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਮੁੱਕੀ ਹੈ ਬਸ ਭਾਈ ਮੁੰਡਿਓ ਬਹੁਤ ਹੋ ਗਈ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਉਰੇ ਓਏ ਮਾਂ ਦਾ ਪੁੱਤ ਸਿੰਘੀ ਚੰਗੀ ਡਾਈ ਬੈਠਾ ਸੀ ਜਿਹੜੇ ਪਿੰਡ ਦੀ ਮਸ਼ੂਕ ਉਸੇ ਪਿੰਡ ਵਿਆਹ ਕਰਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦਾ ਸੀ ਨੱਪ ਲਿਆ ਨਾ ਫਿਰ ਦੋ ਦੋ ਪੀਂਗਾਂ ਝੂਟਣ ਨੂੰ ਫਿਰਦਾ ਸੀ ਬਸ ਭਾਈ ਮੁੰਡਿਓ ਤੁਸੀਂ ਚੁੱਪ ਕਰੋ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ ਦੇਖ ਭਾਈ ਮੱਗਰ ਸਿਆਂ ਤੂੰ ਵੀ ਆਪਦੇ ਘਰ ਦਾ ਖਿਆਲ ਰੱਖੀ ਚਰਨੋ ਤੇਰੀ ਧੀ ਨਹੀਂ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਹੈ ਬਾਕੀ ਬਾਈ ਅਜੈਬ ਸਿੰਘ ਕੁਝ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੈ ਹਾਂਜੀ ਅਜੈਬ ਸਿੰਘ ਜੀ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਹਿਣਾ ਹੁਣ ਕਹਿਣ ਨੂੰ ਰਹੀ ਨਹੀਂ ਗਿਆ ਬਸ ਇੰਨਾ ਹੀ ਕਹਿਣਾ ਕਿ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਡਾ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਕੋਈ ਰਿਸ਼ਤਾ ਨਹੀਂ ਆਵੇ ਅਜੈਬ ਸਿਆਂ ਗੱਲ
जद सोचा बड़ा कुछ याद आउंदा है तेरे बारे मैं जद सोचा बड़ा कुछ याद आउंदा है तेरा उस मोड़ तो मुड़ना तेरा उस खिड़की बिच बैठना चुकदिया पलकां सलीका गल करने दा तेरी कंबदी कलाई ते बलौरी वंगदा टुटना बड़ा कुछ याद आउंदा है बड़ा कुछ याद ਚੰਗੀ ਜਨਾਨੀ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਇਸ ਘਰ ਚ ਮੇਰੀ ਕੋਈ ਕੰਜਰ ਸੁਣੇ ਤਾਂ ਨਾ ਹੁੰਦੀ ਨਾ ਉਹਦੀ ਥਾਂ ਤੇ ਮੇਰੀ ਧੀ ਪਾਲੀ ਇਹਨੂੰ ਵੱਢ ਕੇ ਕਿਹੜਾ ਨਾ ਮੈਂ ਧਰਤੀ ਚ ਦੱਬ ਦਿੰਦਾ ਬਾਪੂ ਜੀ ਉਰਾ ਆਇਓ ਇੱਕ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ ਆ ਜਾ ਕਰਾਂ ਬੀਬੀ ਬਾਪੂ ਜੀ ਪਾਲੀ ਦੀ ਹੁਣ ਹਾਲਤ ਮੇਥੋਂ ਵੇਖੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ
ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਵੀ ਹੁਣ ਉਹਦਾ ਇੱਥੇ ਜੀਵ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗ। ਅਸੀਂ ਦੋਹਾਂ ਨੇ ਇਹੀ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ ਵੀ ਪਾਲੀ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਿੰਗਾਪੁਰ ਨਾਲ ਹੀ ਲੈ ਜਾਈਏ ਤੇ ਕੋਈ ਚੰਗਾ ਜਿਹਾ ਮੁੰਡਾ ਵੇਖ ਕੇ ਉਹਦਾ ਫਿਰ ਵਿਆਹ ਕਰ ਦਈਏ। ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ। ਮੈਂ ਤਾਂ ਕੀ ਦੱਸਾਂ ਪੁੱਤ, ਮੈਂ ਤਾਂ ਆਪ ਪਾਲੀ ਨੂੰ ਦਿਨ ਰਾਤ ਉਦਾਸ ਦੇਖ ਦੇਖ ਕੇ ਬੁਝਿਆ ਬੁਝਿਆ ਰਹਿੰਦਾ। ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ, ਕਿੱਧਰ ਨੂੰ ਜਾਵਾਂ। ਪੁੱਤ ਫੈਸਲਾ ਜਿਹੜਾ ਮਰਜ਼ੀ ਲੈ ਲਿਓ ਪਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਪਾਲੀ ਨੂੰ ਪੁੱਛ ਜ਼ਰੂਰ ਲਿਓ। ਬੀਜੀ ਤੁਸੀਂ ਹੌਸਲਾ ਰੱਖੋ, ਪਾਸਪੋਰਟ ਲਿਆਓ ਅਤੇ ਮੈਂ ਸਿੰਗਾਪੁਰ ਜਾਣ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰਾਂ। ਮਾਸੀ ਕਰੇ ਆਪਣੇ ਘਰ ਰਿਹਾ ਕਰੋ, ਇੱਥੇ ਆਉਣ ਦੀ ਕੋਈ ਲੋੜ ਨਹੀਂ। ਮੰਮੀ ਜੋਗਾ ਸਿਆ, ਕੰਮ ਤਾਂ ਬਹੁਤ ਮਾੜਾ ਹੋਇਆ, ਤਾਣੀ ਉਲਝ ਗਈ ਜਿਹਦਾ ਕੋਈ ਹੱਲ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਹੁਣ ਮੈਂ ਦੁਬਾਰਾ ਕੁੜੀ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਘਰ ਜਾਵਾਂ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਵਾਂ। ਇਹ ਤੋਂ ਬਿਹਤਰ ਆ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਮਨ ਸਮਝਾਓ, ਮੇਰੀ ਮੰਨੋ। ਆਪਣੇ ਆਹ ਦੇਖ ਫੋਟੋ, ਆਹ ਗਰੀਬ ਘਰ ਦੀ ਲੜਕੀ ਆ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਘਰ ਬਾਰ ਦੇਖ ਕੇ ਇਹਦੇ ਘਰਦਿਆਂ ਨੇ ਝੱਟ ਹਾਂ ਕਰ ਦੇਣੀ ਹੈ ਤੇ ਕਿਹੜਾ ਪਿਓ ਨਹੀਂ ਸੋਚਦਾ ਕਿ ਮੇਰੀ ਧੀ ਸੁਖੀ ਵਸੇ। ਬੰਦੇ ਵੀ ਬੜੇ ਸਾਊ ਆ, 60 ਕੁ ਮੀਲ ਦੂਰ ਤੇ ਪਿੰਡ ਆ ਉੱਚਾ ਬੈਨੀਪਾਲ, ਉਹ ਪਰਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਹੀ 15 ਕੁ ਮੀਲ ਦੂਰੀ ਤੇ ਤੇਰੇ ਸਹੁਰੇ ਆ। ਉਹ ਇੱਥੇ ਮੋਇਆ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਵੀ ਕੀ ਹੋਇਆ ਕੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। ਮੇਰੀ ਮੰਨੋ, ਸਵੇਰੇ ਚੱਲੋ ਕੁੜੀ ਨੂੰ ਚੁੰਨੀ ਚੜਾ ਕੇ ਲੈ ਆਓ। ਸੋਚੋ ਨਾ ਤੁਸੀਂ ਹੁਣ। ਠੀਕ ਹੈ ਮਿੱਠਾ ਸਿਆ, ਤੂੰ ਜਾ ਕੇ ਕੁੜੀ ਵਾਲੇ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰਵਾ, ਅਸੀਂ ਕੱਲ ਨੂੰ ਆਉਣੇ ਆ। ਹੱਡੀਆਂ ਪੱਕੀਆਂ ਕਣਕਾਂ ਨੀ। ਪਾਪਾ। ਗੁੱਡੀ ਨਹੀਂ। ਓ ਗੁੱਡੀ ਤੂੰ ਆ ਜਾ, ਗੁੱਡੀ ਪੁੱਤ ਆ ਜਾ। ਨਹੀਂ ਜਾਣਾ। ਕੀ ਹੋਇਆ ਚਰਨੋ? ਕੀ ਹੋਇਆ? ਕੁਛ ਵੀ ਤੇ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਕਿੰਨੇ ਚਾਵਾਂ ਨਾਲ ਮੇਰੇ ਮਾਪਿਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਲੜ ਲਾਇਆ ਸੀ ਪਰ ਤੇਰੇ ਘਰਦਿਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਦੇ ਕਬੂਲ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਕਦੇ ਨਹੀਂ। ਤੂੰ ਰਾਤਾਂ ਨੂੰ ਮੈਨੂੰ ਤੇ ਗੁੱਡੀ ਨੂੰ ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਚੋਰੀ ਮਿਲਣ ਆਉਂਦਾ ਰਿਹਾ, ਮੈਂ ਉਹ ਵੀ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ। ਮੈਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਬੋਲੀ, ਫਿਰ ਵੀ ਕੁਝ ਨਹੀਂ ਬੋਲੀ, ਕਦੇ ਕੁਝ ਨਹੀਂ ਬੋਲੀ। ਜਦ ਮੈਂ ਗੁੱਡੀ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਉਸ ਵਕਤ ਤੇਰੇ ਮਾਂ ਪਿਓ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਜਿਵੇਂ 100 ਘੜਾ ਪਾਣੀ ਪੈ ਗਿਆ ਹੋਵੇ, ਸਿਰਫ ਇਸ ਲਈ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਕੁੜੀ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਪੁੱਤਰ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਤੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੂਜੀ ਔਲਾਦ ਨਾ ਦੇ ਸਕੀ ਤੇ ਉਹ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਘਰ 'ਚ ਥਾਂ ਨਾ ਦੇ ਸਕੇ। ਤੇਰੀ ਅੱਖਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ, ਤੇਰੀ ਅੱਖਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਤੇ ਮੇਰੀ ਗੁੱਡੋ ਨੂੰ ਘਰੋਂ ਧੱਕੇ ਮਾਰ ਕੇ ਬਾਹਰ ਕੱਢਤਾ ਪਰ ਤੂੰ ਚੁੱਪ ਰਿਹਾ। ਉਦੋਂ ਵੀ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ? ਕੁਛ ਵੀ ਤੇ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਇਆ। ਤੂੰ ਰਾਤਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਗੁੱਡੀ ਨੂੰ ਮਿਲਣ ਆਉਂਦਾ ਸੀ ਤੇ ਲੋਕ ਸਮਝਦੇ ਰਹੇ ਕਿ ਕੋਈ ਗੈਰ ਮਰਦ ਮੈਨੂੰ ਮਿਲਣ ਆਉਂਦਾ। ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਦੀ ਬਦਨਾਮੀ ਆਪਣੀ ਝੋਲੀ ਵਿੱਚ ਪਵਾ ਲਈ ਪਰ ਮੈਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਬੋਲੀ। ਉਦੋਂ ਵੀ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ?
कुछ भी नहीं सी होया। उस रात तू मिलन आया सी सानू, ते लोका ने की समझिया? लोका ने समझिया कि हरजीत मैनू मिलन आया, वो पाली नू मिलन आया सी, मिलिया तू सी मैनू, और फड़िया गया खीवे पिंड वाला हरजीत, जेड़ा के पाली दा मंगेतर सी। ओना बेचारियां दा की कसूर सी? पर बस हुण बहुत हो गया, मैं अपने ते आया हर दुख सह सकदी हां, पर मेरी भैणा वर्गी पाली ते नहीं। इसलिए अज मैं एक फैसला सुनाउण आई हां, ताकि तैनू भी पता लगे कि जदों दिल टुटदा उदों किन्ना दुख हुंदा, उदों दिल ते की बीतदी आ। अज तो बाद तेरा मेरे ते मेरी धी नाल कोई रिश्ता नहीं, सब रिश्ते खत्म। चल गुड्डी। ओ चरनो, ओ गुड्डी पुत, ए चरनो गुड्डी नू मैथों दूर करन वाली कहो जी सजाए। रुक जाओ गुड्डी पुत, रोक ला चरनो, रुक जा। शर्मा इनू कस के बन, मेरे हिसाब नाल टिल्ला है। ओ आ जाओ हुण तुसी भी, दिल्ली केड़ा नेड़े आ। मैनू नहीं लगदा जे तुसी जहाज उड़न तो पहला पहुंच भी जाओगे दिल्ली। ओ बापू जी, जनानियां दी तैयारियां लंबियां होंदियां। वो काका टाइम रख के जाना चाहिदा, कोई सौ खड़ोत पै जांदी आ राह च। पुत पहली बारी घरों बाहर चली है। हां जी। कल्ली नू ना छड्डी इनू, बस ध्यान रखी इहदा। फिकर ना करो। पाली नू लै आउणा सी, हुण पाली किथे रह गई? आउंदी है जी बस। ओ पाली दा पासपोर्ट पा लिया? ओ मैं हैंडबैग च पा के गड्डी च रखवाते सी। ठीक है। ओ सुरजीत कुरे, होया तेरा लाडला तैयार के नहीं होया? मैं क्या जी, मैनू ऐ लगदा मुंडा राजी नहीं हैगा, तुसी एक बारी फिर सोच लो। तुसी भी मां पुत दोवें सोच लो, मैं जिन्ना चिर चुप है चुप है, जे मैं आपदी आई ते आ गया ना तो फिर एक घर घर नहीं उजाड़ दिसूगा। पुत्र टाइम पूरा पूरा ही है, चलो। ओया कड़ी किसे दी नाले, मैं सुने है भी सिंगापुर तो बड़ा ही सोहना शहर है, तेरा बाद तू जी लग जाना उत्थे। हां जी ना मेरी दी ना, बस अपना ख्याल रखे। पहली बारी चली है जी, थोड़ा ना कर पुत। मम्मी पापा, सारी यह तट पा दिया, वो तेनू माड़ी मोटी शर्म है भी के नहीं? वो तेरी मिट्टी पलीत करके पिंड वाले ने तेनू कढ़िया सी, हुण इत्थे की लैणा गया? दफा दे इत्थों। ये चाचा जी आप ही आया इत्थे, मैं लेके आया। मैनू तेरी समझ नहीं आउंदी, जिहड़ा इहनू यार कहना है, फिट लाण थोड़ी यारी दे, और मैनू तां दस दे इहनू शर्म आउंदी आ, इह रातां नू तेरी घरवाली नू मिलण आउंदा हुंदा सी, पिंड वालिआं ने फड़ लिया, मोर बना के कढ़िया, नहीं कढ़िया तां पुछे नू। नहीं चाचा जी, सच्चाई कुछ होर आ। हाँ सच्चाई ये है जी, जिहड़ा रातां नू चरनों नू मिलण आउंदा सी वो कोई होर नहीं, वो मैं ही हुंदा सी। मैं अपनी धी नू मिलण आउंदा सी, क्योंकि मैं अपनी धी गुड्डी बिना रह नहीं सकदा सी, ते उत्तों चरनों दे माँ प्यो मैनू अपनी देहली नहीं चढ़न दिंदे सी। ये सच है, हरजीत उस रात मिलण लई आया सी, वह पर चरनों नू नहीं पाली नू मिलण आया सी। पुछो पाली नू। बोल, जे आज भी ना बोली ना ए वेला मुड़ के हाथ नहीं होना, बोल। डर ना पाली, तू कोई गुनाह नहीं कीता। चाचा जी, जेड़ी रात फड़िया गया उस रात ए भी कह सकदा सी कि मैं चरनों नू नहीं
पाली नू मिलना आ, पर ए बेचारे भोले पंछी इस करके चुप रहे कि थोड़ी पग नू दाग ना लग जे। पुछो तो असी पाली तो वो बाहर जाके खुश है कि हरजीत ने अपना घर बसा के खुश है। पाली मेरी छोटी भैन, तू मैनू दस तेरी खुशी कादे च है? बस दसने की लोड़ नहीं, मैं सब समझ गया। पर मैंने एक गल समझ नहीं आती, जे तू आना ही सी तू दिने मिलन आता तो आपका घर सी, तू रात नू आया ऐ किवें आ जांदा मिलन? ओए तेरा सिंगापुर नहीं पुत, अपना पंजाब है, ते संगा शर्मा पंजाबियों का गहना है। ਪਾਲੀ ਪੁੱਤ ਜੇ ਮੇਤੋਂ ਸੰਗ ਨਹੀਂ ਸੀ ਆਪਦੀ ਮਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦੀ ਕਰਦਾ ਗੱਲ ਨਹੀਂ ਸੀ ਕਹਿੰਦਾ ਜਦੀ ਮੰਨ ਜਾਂਦਾ। ਓਏ ਉਹ ਗੱਲ ਸੁਣ, ਤੂੰ ਮੇਰੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਭਾ ਕੇ ਲੈ ਆਇਆ, ਕੌਣ ਹੈ ਤੂੰ? ਹੈ ਸਰਦਾਰ ਜੀ, ਇਹ ਮੁੰਡਾ ਨਹੀਂ ਸਾਡਾ ਆਇਆ, ਆਹ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਮੇਰੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ, ਮੇਰਾ ਮੁੰਡਾ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਹਾਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਜੋਗਾ ਸਿਆ, ਜਿਹੜਾ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਉਹ ਤਾਂ ਸੀ ਓ ਸਾਡਾ ਮੁੰਡਾ, ਹੁਣ ਤਾਂ ਤੇਰੇ ਵਾਲਾ ਵੀ ਸਾਡਾ ਹੋ ਗਿਆ। ਤੁਹਾਡਾ ਕਿਵੇਂ ਹੋ ਗਿਆ ਬਈ? ਆ ਜਾ ਆ ਜਾ ਪਾਲੀ ਪੁੱਤ, ਏਦਾਂ ਹੋ ਗਿਆ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਵੀ ਜੋਗਾ ਸਿੰਘ ਦੀ ਮੁੱਛ ਫੇਰ ਖੜੀ, ਪੂਰੀ ਖੜੀ। ਉਹ ਮੁੰਡੇ ਦਾ ਪਿਓ ਇੱਥੇ ਹੈ, ਮੁੰਡਾ ਇੱਥੇ ਹੈ ਯਾਰ, ਬੇਬੇ ਘਰੇ ਪਾਣੀ ਵਾਰ ਨੂੰ ਤਿਆਰ ਬੈਠੀ ਹੈ, ਚੜਾਓ ਚੁੰਨੀ ਤੇ ਤੋਰੋ ਨਾਲ ਹੀ। ਓਏ ਇਹ ਕੰਜਰ ਦੋਵੇਂ ਫੇਰ ਨਾ ਕੋਈ ਗੜਬੜ ਕਰ ਦੇਣ। ਨਹੀਂ ਹੁਣ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਤੁਰ ਚੱਲੀ ਹੈ ਚਰਨੋ? ਮੈਂ ਇੱਕ ਤੇਰੇ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਚੁੱਪ ਤੋੜੀਏ, ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਕਿੱਥੇ ਚੱਲੀ? ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਆਪਣਾ ਘਰ ਵਸਾ ਲਿਆ, ਆਪਾਂ ਵੀ ਆਪਣਾ ਘਰ ਵਸਾ ਲਈਏ। ਚੱਲ ਆ ਚਰਨ। ਉਹ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਕੁਰਸੀਆਂ ਛੱਡ ਕੇ ਕਿੱਥੇ ਚੱਲੇ ਹੋ? ਉਹ ਪਤੰਦਰੋ ਕੁੜਮਾਈਆਂ ਤਾਂ ਦੇਖ ਲੋ। ਸਪੀਕਰ ਲਾ ਕੇ ਨਾਲੇ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ ਕਾਰ ਚ ਬਿਠਾ ਕੇ, ਤੈਨੂੰ ਆਪਣੀ ਹੀਰ ਬਣਾ ਕੇ ਨੇ ਅੱਜ ਅਸੀਂ ਲੈ ਜਾਣਾ, ਲੈ ਜਾਣਾ, ਲੈ ਜਾਣਾ, ਲੈ ਜਾਣਾ ਮੇਰੀ ਜਾਨ, ਅੱਜ ਤੈਨੂੰ ਲੈ ਜਾਣਾ, ਲੈ ਜਾਣਾ। ਸ਼ੇਰਵਾਨੀ ਸੋਹਣੀਏ ਪਾ ਕੇ, ਸੂਹੀ ਪਗੜੀ ਤੇ ਕਲਗੀ ਸਜਾ ਕੇ, ਰੱਖੂ ਫੁੱਲਾਂ ਵਾਂਗੂ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾ ਕੇ ਨੀ ਅੱਜ ਤੈਨੂੰ ਲੈ ਜਾਣਾ। ਜਿੰਦ ਬਲੀਏ, ਜਿੰਦ ਬਲੀਏ ਨੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਖਵਾਈ, ਸਾਰੀ ਰਾਤ ਭੈਣੇ ਭੰਗੜੇ, ਭੈਣੇ ਭੰਗੜੇ।
ਪੈਣੇ ਪੰਗੜੇ ਸਾਡੀ ਹੋ ਗਈ ਅੱਜ ਕੜਮਾਈ ਉਹ ਸਾਰੀ ਰਾਤ ਪੈਣੇ ਪੰਗੜੇ।